तो देखिए, इसमें आप जो जयमूरत परी जो देख रहे हैं, ये आपको जो बुक है, आपको नागपुरी लोक साहित्य, जिसके लेखक हैं आपको डॉक्टर भुवनेश्वर अनुज, उनका बुक है। उसमें कहानी है जयमूरत परी। और ये आप कहाँ पढ़ रहे हैं? तो लोक कथाओं के अंतर्गत आप इसका पढ़ाई कर रहे थे। और इसमें क्या दिया हुआ है आपका, परी कथा सेक्शन है, उसमें ये कई कहानी है, बहुत लंबा कहानी है। जैसे आप जाम डायर पढ़े तो उससे भी लंबा है ये कहानी। और इससे भी आपको क्वेश्चन निकल कर आएगा नागपुरी लोक साहित्य का। ये उत्पाद विभाग के लिए और सचिवालय दोनों के लिए आपको बहुत ही जरूरी है। तो परी कथा के अंतर्गत में क्या आता है, जो बच्चा लोग ना फेरी टेल्स सुनना चाहता है, कहानी सुनना चाहता है। फेरी, सबसे पहले तो आप समझ लीजिए फेरी का अर्थ क्या होता है। फेरी एक शब्द होता है, लैटिन शब्द, फैटुम। फैटुम, फैंटम सुने? Phantom English movie सब आता था इसका हॉलीवुड का, वही फैटुम। फैटुम शब्द से फेरी निकला है, जिसका मतलब होता है जादू या इंद्रजाल। क्या होता है? खाल पियल जैसा बोला रे बाबा, खाल पियल जैसा क्या? हाँ, फेरी शब्द से अदृश्य और अमानवीय प्राणियों का भी बोध होता है। और इसको लेकर आपको एक लेखक है, एक आप साहित्यकार है, आप जो आपको एग्जामिनेशन में पूछ सकता है, उनका नाम है डॉक्टर कृष्णदेव उपाध्याय। वो कहते हैं कि इन अलौकिक और दिव्य प्राणियों से संबंधित लोक कथाओं को 6 श्रेणियों में बांटा गया है। कितना श्रेणी में? 6 श्रेणी में। उसमें पहला श्रेणी क्या है? पहला है परियों द्वारा मनुष्यों की सहायता, दूसरा है परियों द्वारा मनुष्यों की क्षति, तीसरा है परियों द्वारा मनुष्य का अपहरण, चौथा है परियों द्वारा कृत्रिम पुत्र देना, पांचवा है परियों द्वारा मनुष्य को परिलोक की यात्रा कराना, छठा है प्रेमिका और प्रेमी के रूप में परी। और ये जो मतलब विभाजन किए हैं उनका नाम क्या है? तो डॉक्टर कृष्णदेव उपाध्याय। और उसी क्रम में ये जो पुस्तक है, इस पुस्तक में ये कहानी आया है जयमूरत परी। आपको ऐसा नहीं है केवल बनकेवरा से कहानी देगा, आपको जहाँ जहाँ कहानी है वहाँ से कहानी से क्वेश्चन आपको निकल कर आएगा। पूछेगा जयमूरत परी किस प्रकार का कहानी है, आपको बताना होगा कि ये परी कथा है। कैसा है? आपको परी कथा, ठीक है, ध्यान रखिएगा। तो कहानी जो है ऐसे है, जयमूरत परी। कहानी का क्या नाम है बाबू? जयमूरत परी। एक परी है, उसका नाम है जयमूरत परी। कहता क्या है, कहते क्या है, कहता नहीं, कहते हैं, लेखक है, हम लोग से काफ़ी बड़े हैं। कहते क्या है, कोनो देश में एक ठो राजा रहत रहे, एक कोनो देश में एक ठो राजा रहत रहे, उकर एक ठो वजीर रहे। उनकर का रहे? एक ठो वजीर, मतलब प्रधानमंत्री। सल्तनत काल में वजीर का अर्थ क्या होता था? प्रधानमंत्री को क्या कहा जाता था? वजीर। ध्यान रखिएगा, सब चीज को मिला जुला के पढ़ना है। हिंदी पढ़ रहे हैं इसका मतलब केवल हिंदी नहीं। राजा और वजीर दुइयो कर छुआ पुता नी रहे, से ले राजा और वजीर दुखी रहत रहे। राजा का ना कोई बच्चा था ना कोई पुता। पुता मतलब होता है पुत्र। क्या होता है? पुत्र पुत्री, ये सब कुछ नहीं था। सेहेले, सेले क्या लिखा हुआ है? सेले। इसी कारण से, सेले मतलब क्या? इसी कारण से राजा और वजीर दुखी रहत रहे। राजा और उनका प्रधानमंत्री जो था, दोनों के दोनों क्या रहते थे? दुखी रहते थे। एक दिन राजा अपन वजीर के कहलक कि भगवान कर खोज कर और भक्ति में तो निकल जा। क्या बोले कि एक दिन राजा जो थे अपने वजीर को, अपने प्रधानमंत्री को बुलाते हैं और कहते हैं कि भगवान को क्या करो, खोजो, और उनका भक्ति में तुम क्या करो, निकल जाओ। मतलब उनको ढूंढो और उनका भक्ति करो और उनको ढूंढ के लाओ और उनसे पूछो। कहने का मतलब यही है कि पूछो कि हमारा बच्चा क्यों नहीं है, हम दोनों का बच्चा क्यों नहीं है। आगे लिखा हुआ है, वजीर राजा कर बात माइन के भगवान के खोजे निकल गलक। वजीर जो है राजा का बात को सुना और भगवान का खोज में क्या हुआ, प्रस्थानम कर गया, निकल गया। किसको? भगवान को खोजने। कभी निकले आप लोग भगवान को खोजने? तो किसको खोजने निकले हैं? हाँ, किसको खोजने निकले हैं? किसी को नहीं खोजने निकले आज तक। निकलिए, हर जगह भगवान है, खोजने का जरूरत नहीं है। आपके अंदर में ही कौन है? भगवान है। ध्यान रखिएगा, सब जगह भगवान है। आगे, वजीर राजा कर बात मान के भगवान के खोजे निकल गेलक। गोटे भूललक। गोटे मतलब क्या? चारों तरफ। गोटे मतलब चारों तरफ भूललक मतलब घूमा। तेऊ भगवान नहीं भेटालक, तब भी उसको भगवान नहीं मिले। भेटालक मतलब भेंट हुए। वो एक दिन एक ठो बियावान वन में डहर भुला गेलक। एक ठो बियावान, बियावान मतलब सुनसान जंगल में वो क्या हो गया? भुला गया। क्या हो गया? भुला गया। डहर भुला गेलक मतलब रास्ता भूल गया। तब वजीर सोचलक। कि कोनो गछ ऊपरे चढ़ के देखले डहर पता चली। क्या सोचा कि कोई पेड़ के ऊपर में अगर हम चढ़ जाएंगे, ऐसा होता है कि अक्सर हम लोग जंगल में भूल जाते थे, हम लोग कभी जंगल उंगल है, गाय बैल बकरी हम लोग जंगल में भी चराए, तो कभी अगर भूल जाते थे तो ऊपर पेड़ में हम लोग चढ़ जाते, तो चढ़ के देखते थे कि कौन एरिया में फंस गए। जैसे कब फंसते थे गाय बैल बकरी चराने के दौरान नहीं, हम लोग जब जंगल में जाते थे ना आपको आंवला खोजने के लिए, आंवला जंगल का आंवला छोटा छोटा आंवला होता है, तो उस साइड जब जाते थे ना तो बंदर बहुत परेशान करता था। और कभी कभी होता था कि हम लोग भूल जाते थे कहाँ पर आके फंस गए, काहे कि वो जंगल हम लोग केवल आपको बेर और आंवला दो ही चीज खोजने जाते थे। साल में एक बार जाते थे तो रास्ता याद रहता नहीं था, हर साल पानी आएगा, अलग अलग पेड़ पौधा झाड़ी हो जाता था, तो चढ़ के हम लोग खोजते थे, याद है आज भी हमको। चढ़ के देखलक डहर पता चली और उ गछ ऊपरे चढ़ के सगरो देखे लागलक। सगरो मतलब चारों तरफ, चारों तरफ वो देखने लगा। तले उके बियावान वन में एक जग धुंगिया दिखला। तब उसको बियावान वन में सुनसान जंगल में एक जगह धुंगिया, धुंगिया मतलब धुआं निकलते हुए देखा। धुआं कहाँ से निकलता है? जहाँ आग लगाए। और आग कौन लगाएगा? आदमी लगाएगा, अपना खाना बनाने के लिए, कुछ भी करने के लिए, इंतजाम करने के लिए, सिगरेट पीने के लिए। अरे वजीर गद से उतर के उठिन गेलक। उठिन मतलब उस स्थान पर, ठीन मतलब क्या? स्थान, ठाव, ठाव, पड़ाव, सुने ना, पड़ाव सुने कि नहीं? पाड़ा सुने ना। विजय सेन, विजय सेन का जो शिलालेख था, अभिलेख था, उसका क्या नाम था? देवपाड़ा अभिलेख, याद आ रहा है ना? पाड़ा, पड़ाव, ठीन, ठाव सब एक है, समझ में आया ना? लगभग में केवल शब्दों का फेर है, वहां पर वो बोला गया, हमारे यहाँ ये चीज बोला गया। आगे गद से उतर के उठिन गेलक, उ देखलक एक ठो फूस कर छोट मोट कुंबा है। का देखता है कि एक ठो गछ एगो मतलब कि का देखा फूस कर, फूस मतलब क्या? पोरा कर, पोरा या घास का कोई भी चीज का, उसको फूस बोलते हैं। पोरा लिखना रहता तो पोरा लिख देता। वही झाड़ी उड़ी का जो होता है ना, घास का झाड़ी, उससे वो अपना घर का निर्माण किया था, उसको हम लोग क्या कहते हैं? कुंभा। नहीं होता है, हम लोग खेत बाड़ी में खेत बाड़ी बोलते हैं। हम लोग जब खरियान का समय होता है तो हम लोग क्या करते हैं? पुआल को बिछा देते हैं, पुआल में भी सो जाते हैं, घर टाइप का बना देते हैं, उसी को तो बोलते हैं कुंभा। इसीलिए आपको झारखंड में, हमको जहाँ तक लगता है मेरा अनुभव, जहाँ भी जाते हैं वो कुंभा टोली जरूर भेटाता है, ये रिकॉर्ड है। मेरा गांव में मिला, यहाँ बजरा में जब शिफ्ट हुए तो बजरा में मिला, कहीं चल जाइए आप, एगो कुंभा टोली आपको पक्का भेटा जाएगा। आगे सेकर में एक ठो साधु भगवान कर याद में आहे। का देखता है कि एगो साधु है, भगवान को क्या कर रहा है? याद कर रहा है, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय का जाप कर रहा होगा। ढेर देरी कर बाद साधु भगवान कर याद से छूट के आँख खोललक तो वजीर के देखलक। बहुत देरी के बाद जब क्या है, वजीर वहां जाकर बैठा होगा, ऐसे ही जाके हम लोग जैसा नहीं उठ तो एगो काम हो, ऐसे थोड़े बोला होगा। देखा तपस्या कर रहा है, जो तपस्या कर रहा है उसका तपस्या भंग किया जाता है नहीं ना। वो बैठा देखा और उसके बाद बहुत देरी के बाद क्या हुआ, साधु भगवान कर याद से छूट के, मतलब याद जब उनका तपस्या समाप्त हुआ, जो उनका तपस्या था वो समाप्त हुआ, उठे वो साधु, आँख खोले तो वजीर को देखे और पूछलक का बात है, पूछे कि का बात है, क्या बात है, तुम यहाँ कर बैठे हुए हो बाबू, है ना। तब चलिए आगे क्या होता है, अगला पेज में, पेज नंबर 2 में आते हैं। वजीर बोललक मैं भगवान कर खोज में निकल हूँ। मैं का करे निकल हूँ? भगवान कर खोज में निकल हूँ। काले की राजा और हमर एको छुआ न खाए। काले की हमर और राजा कर एको तो छुआ पुता न खाए। भगवान भेटा जाबे होले पूछब हमरे कौन पाप कर रही कि एको गो बेटा बेटी नहीं भेटालक। कहता है, वो कह रहा है, वजीर कह रहा है कि हम पूछब, हम के पूछब, भगवान के खोजत ही, और भगवान जब भेट जाई तब के हम कहब कि तो हम इनके काल नहीं देले एको छुआ पुता, ना हमके देले ना राजा के देले, हम इन कौन सा पाप करके बैठी जगह। आगे साधु वजीर कर सब बात सुन के कहलक तो एकदमे मूर्ख ही। क्या बोला? क्या बोले कि तो एकदमे बुड़बक इसका दिमाग नखे का। काहे बोले? अब सुनिए आगे। भला भगवान आदमी तेर तोर से कोनो कखनो भेटई ई तो गलत सोचत ही। क्या बोले? कखनो भगवान तोर से भेटई तो का करम ऐसा कह रही तो के भगवान भेटई जाई डहर में। कहने का मतलब ये है तोर करम अच्छा रहतलक तो भगवान तोर जगह आतले, तो भगवान के नहीं खोजते फिरतले। समझ में आलक? ये चीज के कहत है। आगे अब थोड़ा नागपुरिये में सुनू कहानी के। हाँ, साधु वजीर के बहुत समझालक और अपन गगरी से फर निकलाए के खाए के ले देलक। साधु जो है वजीर के बहुत समझालक कि तो बुड़बकई वाला काम करते, भगवान ऐसे नहीं भेटा है ना। और गगरी में गेलक और गगरी से का निकलालक? फल। और एखन अगर समय रहतलक तो का से निकलातलक? फ्रिज से। फ्रिज से निकलातलक और कहतले, ले खाई के। हाँ, गगरी में हम का चीज रखत रही पहले? अरिसा रोटी। पकवान कर बारे बात करत ही, राखे के तो बहुत सारा चीज रखत रही। अरिसा रोटी हम इनका गगरिये में रहत रहे। ध्यान दो, अब घर में पूछा बतावे, घर माने घर कर आदमी माने साध तो क्या अरिसा रोटी देवे करे। फल काले रख रहे बूढ़ा भी एवं साधु भी। फल हुआ खराब नहीं भकड़े नहीं जाए गरम से, नहीं गर्मी लागेला। घड़ा कर का प्रवृत्ति है से बताऊ तो? ठंडा। और अपने बाहरे से का रहेला? गरम। भीतरे बाहरे से का रहेला? गर्मी के सोखेला। और भीतरे का करेला? ठंडा करेला। तोरा और के भी का बने के? गगरी जैसन बने के, ऊपरे से तपे के और भीतरे में का रहे के? ठंडा रहे के, एकदम शांत विचार कर रहे के। जे आदमी शांत विचार कर रहेला उकरे सब तरक्की होएला, उकरे तरक्की ज्यादा होएला। हाँ, गगरी जैसन बन के रहो। आगे गगरी बनाओ। साधु वजीर के बहुत समझालक और अपन गगरी से फर निकला के खाए के ले देलक और दोसर गगरी से एक ठो फर देलक और कहलक, राजा कर जनी और तोय अपन जनी के फर खिया देबे। कुछ खाए के लिए भी देलक और कुछ फल भी देलक और कहलक कि फर के तोरो जनी के खियाबे और राजा कर जनी के भी का करबे? खिया देबे। का के? फर के। कौन फर दे होई? आंबा। फर में का जानिला हमें? आंबा। हाँ, भगवान कर दया से जरूर बेटा बेटी होबे। वजीर बहुत खुश होलक और अपन देश बटे घुर गेलक। वजीर बहुत खुश होलक कि हमके एगो फल मिले, आधा टुकड़ा राजा कर बोहरिया के खियाब, आधा अपन बोहरिया के खियाब, है नहीं? तब ओकर बाद हम इनकर का हो जाए? छुआ हो जाए। तो प्राचीन काल में जितना भी साधु संत मने रहत रहे, मने तपस्या करत रहे, जैसे राम भगवान मन कर भी जन्म नहीं हो रहे, तब राजा दशरथ श्रृंगी ऋषि जगह गेले और बोले तपस्या करवाए दो, हम इनकर छुआ पुता न है। तब तपस्या करवाए रहे, खीर दे रहे, खीर दे रहे तीनों रानी के। तो बड़की रानी मने थोड़ा थोड़ा खीर और दे देना छोटकी रानी के, से ले उनकर दूगो बेटा होला, है नहीं? से ले उनकर दूगो बेटा भेलक। जानी ला कि नहीं बात के? नहीं जानी ला, जाना भी बात के। बहुत सारा कहानी है हम इनकर यहाँ, है नहीं? तो ये सब परी कथा है, ये भी परी कथा में आवी, है नहीं? रामायण तो घटना है कि सच्ची घटना है, हाँ, और ये तो हम इनकर का है? परी कथा है। आगे का होलक ओकर बाद? भगवान कर दया, अच्छा जनी के तोर खिया खिया देबे, भगवान कर दया होलक, भगवान कर दया से जरूर बेटा बेटी होबे। वजीर बहुत खुश होलक और अपन देश बटे घुर गेलक। फर खियालक और राजा के सब बात बताए के रानियों के फर खिया देलक। क्या करलक? अपन बोहरिया के तो खियाबे करलक, रानी कर बोहरिया के भी कहलक कि ले खा, इकरे से एगो छुआ होई तोर, है ना? तोरो एगो छुआ हो जाए। और ई बात के बतालक? राउर के पूछी कि फर ले जाए के बतालक फर कर बारे में, तो राउर फट समझ लिख दो बोहरिया के बतालक? राजा के बतालक, है नहीं? ऐसे सबसे पहले जनिए के खिया रहे का? सबसे पहले का लिखे? अपन देश पहुंच के अपन जनी के आधा फर खियालक और राजा के सब बात बताए के रानियों के फर खियालक। तो रानी के जरूर अपन बोहरिया के नहीं बता हुई, या राजा के बतालक जाके और रानी के भी खिया देलक। तो रानी के वैसने थोड़े जाके खिया देवी। राजा और वजीर दुइयो बहुत खुश रहे। राजा और वजीर का रहे? बहुत ज़्यादा खुश रहे। राज दरबार के बाती बाजा मन के चकाए के सजायल दे गेलक और गोटे परजा में नगद नगद पुआ पकवान खियाल गेलक। का होलक? भगवान कर दया से दुइयो के का होलक? एक एक ठो बेटा होला। राज दरबार के बाती और बाजा मन के जितना मसाल फसाल दिया बाती रहेला ने सगल सबके चकाचक करा, मतलब कहे कर मतलब है पूरा गांव, पूरा जे राज दरबार है, पूरा जे किला है, सबके का करा? सजाए देवा और नगड़ा मन के बजाय ले तैयार हो जावा। सबके चकाचक सजाए देल गेलक और गोटे परजा मन में नगद नगद पुआ पकवान खियाल गेलक। वो बेरा रसगुल्ला थोड़े रहे, सबके का कहले? पुआ पकवान। कहे कर मतलब अरिसा रोटी, पुआ धुसका सब बनाल गेलक और सबके बाटल जाल गेलक। हाँ, अब चलू पेज नंबर कितने? 3 में। राजा और वजीर कर बेटा मन आपन में संगी जोड़ा ले, मतलब छुआ भी होलक, छुआ तो होइए गेलक, अब वो आपस में का हो गेल मने? कौन डाय और एगो करम डाय होएला नहीं? सहिया जोड़ाना, जोड़ाना कि नहीं जोड़ाना? वैसने वो मने का जोड़ा है? संगी जोड़ा है। और सोबे समय एके संगे रहत रहे और एके साथ दोनों का करत रहे? रहत रहे। दुयो एके जैसन ऊंच रहे, दुयो लंबा रहे। ऊंच रहे मतलब का? लंबा रहे। राजा और वजीर आपन आपन बेटा के देख के बहुत खुश होत रहे हने। दोनों में अच्छा अच्छा गुण हुई, ऊंच भैर नहीं, दोनों में कुछ गुण हुई। से गुण कर कारण राजा और वजीर दोनों का होत रहे, बहुत ज़्यादा खुश रहत रहे। राजा वजीर सभे किस्म कर विद्या उमन के सिखात रहे। राजा और वजीर दोनों मिल के उमन के सब प्रकार कर अलग अलग जे होएला ने ज्ञान भंडार, उ सारा ज्ञान भंडार उमन के देवत रहे। के मने? राजा और वजीर। कहबे क्वेश्चन में आवी कि जे छुआ मने रहे राजकुमार और वजीर कर बेटा रहे, उमन के ज्ञान के देलक? तो राजा देले और राजा कर वजीर देले, याद रखा। जब दुयो जवान होले तो राजा और वजीर दुयो के आपन आपन बेटा कर बियाह खातिर फिक्र भेलक, चिंता होला कि कैसे बेटा कवन कर शादी होई। दुयो नौजवान कर खातिर सुंदर सुंदर राजकुमारी एक ठिन खोजल गेलक। एक जगह दोनों ले सुंदर सुंदर राजकुमारी के खोजल गेलक। जब राजा कर बेटा के पता चललक कि बियाह कर खातिर लड़की देखे के जाते, तो वो बियाह करे से इनकार कर देलक और कोनो कर बात समझलो नहीं मानलक। का होला कि दोनों ने एक ठो लड़की खोजालक और कहल गेलक कि शादी करे के। वजीर कर बेटा मान गेलक, लेकिन राजा कर बेटा ई बात के नहीं मानलक, कहलक कि नहीं, हम शादी नहीं करब हने, और केकरो बात के सुनते न के। राजा कर बेटा है, अब के ज़्यादा मनाए, ज़्यादा मनाए तो घेचे के उड़ाए देवे। आगे सब राजदरबारी मन समझाए के राजकुमार के थाकि गेले। सब कोई समझाते समझाते का हो गेले, परेशान हो गेले, थाकि गेले, केकरो बात के सुनबे नहीं करते। हाँ, हम शादी केकरो चक्कर होई तब और का। आजकल माए बाप वही निष्कर्ष पे निकले ना, और कह कि शादी नहीं कर, माए बाप का जरूर कहीं चक्कर होगा, इसका खोजा रहे, फिर पीछे पीछे घूमबे आदमी मने। वजीर कर बेटा कर बियाह हो गेलक, मुदा आपन संगी कर बियाह नहीं होलक से खातिर वजीर कर बेटा बहुत उदास रहे। का होलक, राजा कर बेटा कर तो शादी नहीं होलक, लेकिन वजीर कर बेटा कर शादी हो गेलक, तो ई बात से लेके बहुत परेशान रह के। अरे जोर से बोलू भाई, वजीर कर बेटा का ले कि हम एकले का ले परेशान रहब जनी छुआ से, तुहो परेशान हो कहीं के उ सोचत ए सोचत हुई का ना, वही सोच के परेशान है कि इकरो जनी आ जाता कहीं से, हाँ से लोग परेशान है। आगे बहुत कोई तो एहो ले बियाह करवा लगे, रुक तो को समझ में आ जाए, आम नहीं कहे ना, एखन नहीं पता चलत हरे आटा कर भाव रे, बियाह कर तब के पता चल जातो कर बात, आटा गुड़ी सब कर भाव। का लिखल है आगे, उकर बियाह करल इतना साल हो जाए रहे तबो राजा कर बेटा बियाह नहीं करलक। बहुत साल बीत गलक तबो राजा कर बेटा का करत है, बियाह नहीं करत है। तब एक दिन राजा कहे पर वजीर कर बेटा अपन गोटे गतर में अलकतरा के पोत लेलक और डहर कर अर्रा में बैठ गेलक, जने से उकर संगी शिकार खेले ले जात रहे। तब एक दिन का करल, मने चाल चल, राजा कहलक वजीर कर बेटा के बोला हुई और कहलक कि तू ऐसा कर अपन पूरा गतर में का लगाए ले अलकतरा, एकदम भूत जैसन बन जा और काल राजकुमार जाए उ डहर में तो शिकार खेले जाए, शिकार खेले जाए ना नहीं, हम इनका शिकार खेले ना, ओके का कहिला कुड़ुक में सेंद्रा। कै गो सेंद्रा होएला? चार गो। पहला सेंद्रा फग्गू सेंद्रा, उकर बाद विशु सेंद्रा, उकर बाद जेठ सेंद्रा, उकर बाद मुक्का सेंद्रा, जेके जनी शिकार कहिला हमें, जानीला कि नहीं? ये सब झारखंड कर एग्जाम में आवेला, से अगर सुनत ही तो लिखते भी जा भी के बात समझ में आलक। फग्गू सेंद्रा फागुन में, जेठ सेंद्रा जेठ में, विशु सेंद्रा बैसाख में, और मुक्का सेंद्रा जेके जनी सेंद्रा कहिला, जनी शिकार कहिला, 12 साल में लागेला। 12 साल में और एगो त्यौहार हम मनाइला देसावली। देसावली मतलब का? वर्षा कर देवी, उनके का कहल जाएला? देसावली मतलब वर्षा कर देवी के कहल जाला। ठीक है, आगे चलू। का कहलक, गोटे गतर में अलकतरा के पोतलक और पोत के सड़क कर किनारे डहर कर अर्रा, उ दिन बताए रहे ने बुढ़िया कर कर में जाके बैठलक के देसा जामडाय कर्रा जे बताए रही, तो यहाँ का लिखल है अर्रा, का लिखल है अर्रा। ठीक है, किनारे बटे जाके बैठलक, जने से उकर संगी शिकार खेले के लिए जात रहे, जने से उकर संगी, संगी मतलब का? राजकुमार शिकार खेले जात रहे। जब राजकुमार अपन संगी के ई हालत में देखलक तो बहुत उदास होलक और उकर से जाए के पूछलक कि काले तो ऐसन हालत में बनाए, काले तो ऐसन हालत बनाही। का होलक, जब देखलक कि अरे ये तो हमार संगे है के वजीर कर बेटा है कि काले ऐसन हालत बनाए, तुरंत गेलक, ओके बहुत खराब लागलक और पूछलक कि तो काले ई हालत बनाही। तो वजीर कर बेटा कहलक कि तो जब बियाह नहीं करबे, मोय ऐसे हाल में रहबो। जब तक तो शादी नहीं करबे, तब तक मोय ऐसने अलकतरा के पोइत के रहबो और यहे डहर में सुत जाबो, फिर हमें रोड बन जाबो। कहे कर मतलब नहीं, अलकतरा में बीच के हमें सुत जाबो, फिर जाबे ही शिकार खेले। अलकतरा लगाब तो तनी बाल में जरूर चटरा हुई हमर जैसा, तभी अलकतरा के लगा। आगे है, अब राजा कर बेटा अपन संगी के बचाए के लिए बियाह करे के लिए तैयार हो गलक। अब का होलक? अब राजा कर बेटा अपन संगी के बचाए के लिए, अपन दोस्त के बचाए के लिए का होलक? तैयार होलक कि चल, ढुकू कोरोन कोरोन रहेगा मेरा भी। कहलक, हाँ, ढुकुन कोरोन कोरोन बही जाए नहीं लकी नहीं, वैसने ई भी कहलक, चल शादी करब। तैयार हो गलक। मुदा ओकर शर्त रहे, लेकिन एगो शर्त रहे। का रहे? सुनब कि मोय जे लड़की पसंद कर हो, जे हंसेला तो ओकर मुंह से लाल गिरेला। कहलक कि हम जे छोड़ी के पसंदा ही नहीं रे बाबू, उ लड़की जब हंसेला नहीं तो ओकर मुंह से लाल गिरेला। कहे कर मतलब सुंदरता दिखेला। उ हंसेला तो समझ जा कि फूल खिले लागेला। कहे कर मतलब ई होलक। हाँ, मतलब मुरुख सुंदर है। दूसरा का कहते? कांदेला तो मोती गिरेला। मान ले ओके केहू थपिया देले, कहियो एक झाप के धरा देले, गिरेला, सॉरी, कांदेला, तब उ बेरा का होएला? ओकर आँख से मोती गिरेला। कहे कर मतलब है कांद को बेरा उ बहुत सुंदर दिसेला। नहीं, हीरो हीरोइन मैंने कहते, तुम रोती हो तो बहुत सुंदर दिखती हो, वही वाला चलत है यहाँ भी। हाँ, आगे कहेला, और चलेला तो सोना गिरेला। और चलेला तो सोना गिरेला, कहे कर मतलब ई में सब जब खान है केहू, हाँ, खदान नहीं लागे। कहे कर मतलब जब हिठेला तो समझ कि ओकर तुलना नहीं कर सकिसला तो सोना चांदी से, मतलब छोट मोट चीज से ओकर तुलना का से हुई? सोना से हुई। का से हुई? सोना से। इतना ओकर महंगा चाल है। मतलब ओकर चाल कैसन हुई? नागिन जैसन चाल हुई, हिरनी जैसन चाल हुई, 8 के 9 से गुना करते हुए चलत हुई। तबे तो कहते मॉडल मन लखे नहीं। आगे, उ लड़की नहीं लागे, परी हके। उ लड़की ना लागे, परी है के। हाँ, अब केहू जोन कही कि तो परिये होई रे भाई। अब इतना केहू कही तो नहीं कही, परिये होई। का होला? ओकर खुशबू कोसो दूर तकले गमकेला। ओकर जो शरीर से खुशबू निकलेला नहीं, उ दूर दूर तक सुगंध आवेला। जान ले, सबकर शरीर से सुगंध नहीं निकलेला। आ सब जितना भी है, सबकर शरीर से सुगंध नहीं निकलेला, परी मन कर शरीर से खुशबू निकलेला। से ले कहूँ डहर में जात रहब और केहू रौरे कहब नहीं, देख नहीं, बहुत अच्छा महकत है, तो तड़ाक से मारी बड़ आदमी। तो डर के ये सब नहीं बोले के काले कि आसे पास में हवा बतास है। हवा बतास मतलब का? एहे मने है भूत पिचास। मने कभी महकेला तो नहीं कहल जाएला। कभी सुनब, कभी अगर रौरे गांव घर में घूमब, सेल बात बताती, और मान लो घूमत थी कोई बड़ आदमी से और रौरे कही दब तो बहुत सुंदर हवा बहते, एक थप्पड़ गाले में, चाहे बोले कि कान के चीप अपन कोथ, अपन कान के कोथ, मतलब ऐसा उन्हीं से नहीं कोथ है ना, अब कैसे बताए, चिमटी काटे, हाँ, वैसन कोथ। काले कि जरूर ही से कोई पार होवी। ई भूते बैताल सब में ऐसा सुगंध रहेला परी मन में। और मन अगर चढ़ गेला तो ओकर बाद राउरो परी हो जाबो, घर का पारा हो जाबो। ओकर बाद, हाँ, ओकर बाद राउर भगत भक्ताइन और डलिया मुर्गी खसी में लाग जाओ। समझ में आलक? और महाभारत काल में दू व्यक्ति कर शरीर से सुगंध निकलत रहे, बता दो थे जानकारी ले। एगो भगवान श्री कृष्ण, बिना डियो मारले वो घूमत रहे, फिर भी डियो जैसन महकत रहे। और दूसरा द्रौपदी, यही थे ना द्रौपदी, हाँ, उनकर शरीर से भी का निकलत रहे? सुगंध निकलत रहे। से ले राजा विराट कर नगर में वो का चीज कर काम करलक? सह्याद्री कर। सह्याद्री उनकर नाम रहे और सेंट बेचत रहे। हुआ सेंट रानी मन के पहुंचात रहे। काले कि उनकर शरीर से सुगंध निकलत रहे और दुर्योधन मने मन के खोजत रहे कि कहाँ है ई मने। अगर वो गमकतलक के कुछ बता दिले ई द्रौपदी है के, तब इकर शरीर से गमकत है सेंट। तो वो पकड़ाए के डरे वो सेंट कर बिजनेस कर रहे हुआ, महाभारत में सेंट पहुंचात रहे। तो वैसे नहीं परी से भी का निकलत है? का निकलत है? सेंट निकलत है। हाँ, और जे दूर दूर तक का होएला? कोसो, एक कोस में कई किलोमीटर? कमेंट एरिया में जाओ और लिखो। काले कि झारखंड का परीक्षा में पूछ सकेला। एक मन में लाउड के का लिखे के हम बताती। एक मन में, सॉरी, एक कोस में कई किलोमीटर, एक मन में कितना किलो, ई सब दोनों के द्वारा लिखब। कहाँ? कमेंट एरिया में। नाइस वीडियो, फाइस वीडियो छोड़ दो, हमर क्वेश्चन का जवाब दे, यही हमारे लिए बहुत बड़का बात है। ठीक है? एक पहला जानी ला कि नहीं? पहला सुनी कि नहीं जी? सुनी नहीं? बटखारा सुनी कि नहीं सुनी? ये सब पैमाना है। जब नागपुरी कर किताब पढ़ब नहीं व्याकरण, तो पीछे बटे रही। अब राउरे का अफसर तो सिलेबस में ना के, तो भैया सिलेबस से कुछ नहीं आवेला। ये पूछी तो राउर के बताए, कोई कही के का चीज कर नागपुरी आए किस रे, तो कि एक मन पते न कर पड़े, तो यहाँ नागपुर में नौकरिए करे आई। गलत बात नहीं है के। तब चलो आगे सुनो काका, एक मन एक कोष और के बताया के ध्यान दो, और भी है लेकिन हम नहीं बोलत थी, और भी है पूछे ले। आगे देखो का लिखल है, उ एते सुंदर है कि अंधार में दिया कर काम करेला। वो इतना सुंदर है कि अंधार में का होएला, दिया कर काम करेला। कहने कर मतलब वो जरूर मेंटोस खात होवी, दांत के गिजड़त होवी, तो जगह लाइट हो जात होई नहीं। ऐसा लड़की खोजे नी तो मोय तोके और तोर परिवार के गोटे झन के जान से मार देबू। अगर ऐसा लड़की के नी खोज ले तो तोके हे अलकतरा में फाइनल और तोर परिवार भी पूरा फाइनल। तो समझ लो कि बहुत टेंशन हो जा होई के वजीर के बेटा के एकर डिमांड सुन के ऐसा आदमी ऐसा लड़की कहाँ खोजल जाए। हाँ ऐसा लड़की मिली आज के डेट में? हाँ एको तो दे की कहूँ बता बोला हमहू बियाह कर लो। ऐसा लड़की खोज नहीं तो मोय तोके और तोर परिवार कर गोटे झन के जान से मार देबू। ई कही के राजा कर बेटा अपन संगी के ढेर सोना कच्चा हीरा चांदी दे के लड़की खोजे के लिए भेज दिलक। कहलक कि ठीक है तो जा थी सब खोजे तो जाके है तो के, लेकिन तो कुछ सोना ले ले, हीरा ले ले, चांदी ले ले, काचा मतलब रुपया कचिया कैला ने, और खुचरा के का कैला हमें, खुचरा के का कैला रेचकी, का कैला रेचकी। इमन के ढर इमन के धर और डहर में खाते पीते जा और ऐसा छोड़ी खोज के लानबे। हमर जैसन आदमी रहते घूर के नहीं आतले, हम कतले ना घूरली ना तोरले मिल लग तो ऐसा बांटे मोर रे बांटे मोरा देते राजकुमार के आम। तो वजीर कर बेटा अपन संगी ले बोरिया खोजे खातिर चल गेलक। वजीर कर बेटा अपन संगी ले का करलक, बोरिया खोजे ले का करलक, चल गेलक। आगे का है, जायक से पहले उ राजकुमार से परी कर नाव पूछ लेलक। जायक से पहले उ परी कर का पूछलक, राजकुमार के सॉरी राजकुमार से नाव पूछलक। राजकुमार परी कर नाव बता देलक कि उकर नाव है के का, उकर नाव है जयमूरत परी। जयमूरत मतलब का, जेकर मूरत बहुत सुंदर हो गए, का कहब जयमूरत। हाँ परी तो ओकर टाइटल हो गया। परी ठाव में लाखों परी मने रहत रहे, जहाँ मने परी ठाव मतलब परी मन के जो ठाव हुए ना नहीं, वो ठाव में बहुत सारा परी मने रहत रहे। हाँ वजीर कर बेटा परी ठाव पहुँच के खुश भेलक। जहाँ जहाँ वजीर परी मने रहत रहे वो ठाव में पहुँचलक। कौन के पहुँचलक जी? हाँ और वो का होलक, बहुत खुश भेलक। का ले परी मन के देख ले हो यो हो ओहो परी मन के देखला कर का। ओकर बाद कहते मुदा पता लगाए के ले उ परेशान हो गेलक। मुदा मतलब लेकिन, रोज दिन हर चैप्टर में एगो मुदा मिल जाला नहीं, लेकिन सब तो मुदा पता लगाए के ले उ परेशान हुए लागलक, बहुत परेशान होलक कि आखिर उ परी कहाँ है। 15 दिन कर बाद एक ठो बगीचा पहुँचलक और उदास ठड़ा होलक। 15 दिन कर बाद एगो बगीचा में पहुँचलक और वहाँ उदास ठड़ा, ठड़ा मतलब खड़ा हो, डिड्डी होवे मतलब पंजरा पंजा होवे ना गोड़ कर आगा उकर बल से खड़ा होवे के का कैला में डिड्डी होवे, आ ठड़ा होवे के मतलब ऐसने ठड़ा होना, खड़ा होना। बात समझती कि नहीं? सब चीज़ के समझू। नागपुरी बहुत अच्छा भाषा है, रावरे मनी के बोलू। घर में अगर हिंदी बोलत थी तो एखनो समय है सुधर जाओ, एखनो बोलो नागपुरी, कुड़ुख बोलू। एक्शन एका तरह काला लगता है, एक्शन ते बड़ा लगता है, एक्शन कालो इंद्रा मुखो इंद्रा ओनो, कितना सुंदर सुंदर सुनाते नहीं सुनाते। ये सब के बोलब, अब रावरे नहीं बोलब तो के बोली? हम राजपूत होई के बोलीला, रावरे उराव होई के नहीं बोलीला। दुर्भाग्य है रावर मन का, इकर में हासे और मुस्के वाला कोई बात न है, ये दुर्भाग्य है। एखनो सुधराव, जे छुआ से रावरे हिंदी में बतियाते नहीं ओकर से नागपुरी में बतियाओ, ओकर से कुड़ुख में बतियाओ। और जे माए बाप है, माए बाप के कहू कि थोड़ा थोड़ा कुड़ुख बताओ हमको। अगर कोई बात ना के मुंडारी बोलत है, मुंडा भाषा बोलत है, मुंडारी बोलत है तो मुंडारी बोलू, लेकिन बोलू सीखू। तब आगे का होलक, पहुँचियो गेलक, परेशानो हो गेलक, ठड़ो हो गेलक। कहाँ? बगीचा में। उकर भेंट एक ठो बुढ़िया से भेलक जे उ बगीचा कर ओगरवैया रहे। उकर भेंट का होलक, एकर से भेंट होलक ओगरवैया से। ओगरवैया शब्द ले एगो शब्द आए रहे धरती है रतन में, प्रहरी। बता रहे ने जे पहर पहर कर रक्षा करेला उके का कहे ना प्रहरी। इतना अच्छा से राउर के क्यों नहीं बता रहे हैं। और उकर नागपुरिया सब देखन हम इनके मिलक का ओगरवैया, का मिलक ओगरवैया, जे ओगरेला उके का कहिला हमें ओगरवैया। देखू ओगैर ही कि नहीं आज तक? ओगैर ही कखन आवत है, कै बजे निकली नहीं, कभी भी टेम्पू से कखन चढ़ी, कखन राउरे मन के सब गलते सुझाएला, हम गलत चीज के थोड़े कहत ही, हम दूसरा चीज के कहत रहे। चलू आगे, टेम्पू कखन आवी कखन जाई उके कहती कि हम तब टेम्पू में बैठल के थोड़े कहत ही। आगे ओहे बुढ़िया घरे वजीर कर बेटा ठहर गेलक और अपन संगी कर सब बात के बता देलक। अपन संगी के का करलक, सब बात के बता देलक। के बुढ़िया के। एगो हामिनो कर बुढ़िया रहे, कहाँ, जामडाइर में। का नाम रहे बुढ़िया कर? बुधनी बुढ़िया। और एगो बुढ़िया निकल गेलक धीरे से, का नाम रहे? हाँ, याद रखब की सब चीज के। और नीम तीता पढ़े के काइल हम इनके। नीम तीता में भी एगो बुढ़िया है, एगो बुढ़िया है नीम तीता में। बता, बहुत मजेदार कहानी। ओहो कहानी में रावरे कांदे लगा, इतना अच्छा कहानी है, बहुत अच्छा। ओहे बुढ़िया घरे वजीर कर बेटा ठहर गेलक और अपन संगी कर सब बात के बता देलक। बुढ़िया कहलक ई बगीचा ओहे जयमूरत परी कर रहे के। बुढ़िया कहलक कि जो बगीचा में जे तो घूमत हिसने रे बाबू, हिने हुने आंबा मन के तोड़ के खात हिसने, लीची के केगरत हिसने, ई सब कर सब के कर के ओहे जयमूरत परी कर के। बगीचा में रोज जयमूरत परी आए के फूल से तौलाए के और फूल कर माला पिंधेल। का कहते कि जयमूरत परी रोज दिन आवेला, उकर वजन कर बराबर फूल के माला हम बनाइला, तब उके का करेला वो तौलाएला। तौलाएला मतलब का वजन, वजन होएला बटखारा में, तब उतना वजन कर का पिंधेला। राउरे अपन वजन कर माला पिंधा, ऊपर ही है कैसे ले पिंधते राउरे, मैंने कपड़ा पिंध ले लिए है बहुत है, ये सब के मत पिंधा। हाँ, जैसे वो पिक्चर नहीं आ रहे हमको ये किसने हरा रंग डाला, हवा ने का ने मार डाला, अरे गाना नहीं रे माधुरी दीक्षित का, वहाँ 40 किलो कर कपड़ा पिंध रहे हो माधुरी दीक्षित। कौन पिक्चर है? देवदास, यही थे ने वो लिखल रहे से क्या हम बताते, हम देखे थोड़े जा रही, हम काले तौले जाबू के। आगे देखो, हम ऐसनो बॉलीवुड अब नहीं देखिला, सीधे का देखब KGF, Kolar gold field. KGF पर मतलब जानी लगी भी नहीं, कोलार गोल्ड फील्ड। सोना कहाँ पावल जाएला? कर्नाटक कर कोलार खान में। हुए कर कहानी है केहू। अब वो कहानी में एंट्री होत एगो लेडीज कर, बहुत खतरनाक एंट्री। देखू लेडीज के बाद में बता। हाँ समझ लो इंदिरा गांधी है केहू, के इंदिरा गांधी कर एंट्री होत। कहानी का है ना कभी कभी कुछ सही कहानी है के कहे ना झूठ है के, लेकिन ऐसा घटना हुआ घट चुकी के वह कहानी है। हाँ, जेकर में सबसे अच्छा डायलॉग हमके लाइक रहे, दुनिया की सबसे बड़ी योद्धा कौन होती है? माँ होती है। नहीं होएला तब सबसे बड़ा योद्धा होएला, जे हम इनके का करलक, जन्म देलक, जे हम इनके पोसलक, जे हम इनके दूध पियालक, जे हम इनके आए जितना बड़का कर देलक। परिक्रमाए जिंदा नखे, परिक्रमाए जैसन वो फिल्म में हीरो करमाए जिंदा नखे। बाप और बेटी गढ़ में रहें। बाप और बेटी कहाँ रहे ना? गढ़। गढ़ मतलब रातूगढ़ नहीं सुनी किला, अरे सुनी कि नहीं रातूगढ़, बड़का गढ़। कहाँ जाती रे तो कहला बड़का गढ़। बड़का गढ़ के कहिला हमें? जगन्नाथपुर कर जब मंदिर है उके बड़का गढ़ कहिला। काले वो बड़का गढ़ कर साम्राज्य रहे से ले। एखनो गांव कर गांव घर का बूढ़ा बूढ़ी के पूछब, अच्छा रथ मेला देखे जाबे कहाँ? तू कही कि ओ दे रातूगढ़ जातली चाहे बड़का गढ़ जातली। तो बड़का गढ़ से ले उके कहे ना। बड़का गढ़ कर राजा के रहे? ठाकुर लाल विश्वनाथ शाहदेव। झारखंड में 1800 क्रांति जे आए रहे वो केकर योगदान से आए रहे? इनकरे योगदान से। समझ गेली कि नहीं? पूछी सबसे पहले विद्रोह जे रहे झारखंड के, जो विद्रोह रहे झारखंड में जो 1857 का विद्रोह आला, क्वेश्चन है कि आए है बताते हैं, अन्यथा कुछ नहीं बोलते हम। सुनो, झारखंड में जे 1857 कर विद्रोह होलक, जयमंगल पांडे, अर्जुन सिंह, ठाकुर विश्वनाथ शाहदेव, भिखारी शेख भिखारी, उन्हें नाजिर अली, बहुत कोई रहे। ठीक है, झारखंड में जो 1857 कर विद्रोह रहे वो कौन राज्य से प्रभावित होके होई रहे? बंगाल। कौन राज्य से? बंगाल। और झारखंड में इकर जे रहे मेन भीष्म पितामह समझ लियो चाहे जनक समझ लो के रहे, तो वह हम इन बड़का गढ़ कर राजा ठाकुर विश्वनाथ शाहदेव रहे, से लोग के हम इन बड़का गढ़ कहिले। समझ ली कि नहीं? इतना दिन सुन रही जानत रही नहीं? हाँ, सबकर बड़का गढ़, सबकर जाए, सबको एक बार बड़का गढ़ जाना, जेकर जेकर नवा शादी सब कहाँ पहुँचाना? बड़का गढ़, रातूगढ़, मऊर से रायले जाए ना कि नहीं जाए ना? मऊर टैया, श्री वृंदावन पर कविता यह दावत है, मौर चंद्रिका टैया, हाँ वही वाला मौर के सेरायले। आगे का लिखल है? परिक्रमाए जिंदा नखे। परिक्रमाए का होला? चल गए। बाप और बेटी गढ़ में रहें, मुदा उ गढ़ ठीन पहुँचे कोनो आदमी कर बस कर बात नखे, लेकिन वो किला में पहुँचे कोई आदमी कर बस में नखे, ताकत नखे कि कोई आदमी हुआ तक पहुँच जाए। आदमी में मोय रोज माला बनाए ले जाऊँ ना। आदमी में सिर्फ मैं ही हूँ, आदमी में सिर्फ मोय ही हूँ, मतलब हम ही जे हम माला के पहुँचाए जाइला और कोई आदमी उ किला में नहीं घुस सके ना। आदमी में सिर्फ हम ही। कहे कर मतलब का के कहते बात के। वजीर कर बेटा तब ओगरवैया बुढ़िया के ढेर बगरा सोना चांदी काचा दे के ऊपर से भेंट करे के उपाय पूछलक। का करलक, बुढ़िया के बहुत सारा जे सोना चांदी रहे ने ओके दे देलक, काचा मतलब रुपया भी दे देलक और बोललक कि कोनो उपाय तो बताओ ई कैसे भेटई हमर से। हाँ, उ जयमूरत परी के बहुत देखे के लिए कोशिश करलक मुदा देखे के नहीं पारलक। वो बहुत कोशिश करत है छुपे छुपे कि कैसनो हीरोइन के हम देख लेबी, लेकिन देखे ऐसा हो है राउर मन के जीवन में। छोड़ा मन के पूछत है सब करता अपन अपन एक एक ठो परिये रहे ना नहीं मने। तो आगे तब वजीर कर बेटा, हाँ परी से दूसर कम नहीं समझे ना, तब ने घर में जाए के ऊपर से जबरदस्ती कहना कि नहीं इकरे से शादी करबो, इकर बिना हम का हो जाबो, मोर जाबो नहीं कहे ना। माए बाप कर प्यार हुआ का होला नील बटा सन्नाटा, और वह परी कर प्यार ज्यादा हो जाएला नहीं। तब ओके कहे ना हो तो जनी मुहा होलक। तब वजीर कर बेटा एक दिन बुढ़िया के कहलक लान आयो आज मोय फूल कर माला बनाए देवत हो। का कहलक कि लान आयो, आयो मतलब माए, लान माए आज माला के बनाए, तोर बेटा बनाए। फूल कर नहीं कहेला गाड़ी आज तेरा भाई चलाएगा, पियल बात वही वाला है। फूल कर माला वजीर कर बेटा बनाए के बुढ़िया के रोज नियर परी कर गढ़ भेज देलक। रोज नियर का करलक, जैसे बुढ़िया जात रहे वैसने के का होलक, परी कर गढ़ में फूल के भेज देवल गेलक। जब जयमूरत परी माला के देखलक तो कहलक कि आइज कर माला अति सुंदर काले दिखत है। का कहलक, आइज कर माला काले अति सुंदर दिखत है, मतलब काहे इतना सुंदर दिखत है, काहे इतना सुंदर दिख रहा है। आइज बुढ़िया माला नहीं बना है, आइज जे है बुढ़िया है से माला के नहीं बना है, नहीं बनाई है, कोनो दूसर कर माला बना ले के, कोई दूसर आदमी माला के बना है। आदमी जाई थी बना है लेकिन बुढ़िया नहीं बना है। बुढ़िया डरा डरा कहलक मोर नातिन आहे। का कहलक, मोर नातिन आहे, हाँ ओहे बना है, ओहे का कह रही के बना है। नातिन कर संगे सॉरी जयमूरत परी बोललक ठीक आहे तो अपन नातिन के कायल संगे ले ले आपे। का कहलक कि तो अपन नातिन जे है नहीं नतनी जे है से के तो का करबे कायल संगे संगे ले ले आबे। बुढ़िया वजीर कर बेटा के घरे आए के सब बात के बताए दिलक। वो बुढ़िया आलक और वजीर कर बेटा के कहलक कि काल तो के बोलाल जाए है, काल तो के बोलाल जाए है। वहाँ माला के देख लाए मैंने बहुत खुश होले, बोले इतना सुंदर माला बनाए ओके लेके आओ। तब वजीर कर बेटा नगद नगद साड़ी जाकेट साया किन के लानलक और जनी मंतर बन सज के बुढ़िया से कहलक और तुरंत कहलक। वो तो कह रहे कि नातिन के लाइनी नातिन के बना है लेडीज है, तो वो अपने आप के कैसन तैयार कर लेलक, लेडीज मतलब के तैयार कर लेलक, साया पिन्हलक, साड़ी पिन्हलक, जैकेट ब्लाउज सब पिन्हलक। हाँ, और ओकर बाद तैयार होई के बुढ़िया के कहलक फूल कर माला लेके आज मोय तोर नातिन बन के परी कर गढ़ जात। का कहलक, आज मोय जाबू कहाँ, परी कर गढ़। वजीर कर बेटा माला कर संगे एक ठो चिट्ठी लिख के जयमूरत परीठिन पहुँचलक। एगो चिट्ठी भी लिख लेलक कि एगो लेटर भी रही माला संगे उ पेपर में ओके घुसाए दो, ओके पढ़ी और जानी कि का लिखल है, हम का कहे चाहत रही। तब वो अपन संगी कर बताल बात के सही पतियालक और उकर रंग रूप कर तनिक देरी तक देखते रह गलक। हाँ ने चिट्ठी लिख लेलक और जब हुआ पहुँचलक नहीं तो रानी के जब देखलक नहीं, परी के, रानी कहते परी के जब देखलक तो सही में ओके देखलक तो बहुत सुंदर रहे, अगम सुंदर, मुरुख सुंदर नहीं कहेला, मुरुख बेस मुरुख सुंदर वैसने दिसत रहे के परी। परी माला लेके ओके आदर से बैठालक, नाश्ता करालक, ओके बैठालक और कहलक ले रे खा, का के फल फूल बुढ़िया का दे रहे ओके। वजीर कर बाप एक बार निकल रहे हैं तो साधु का दे रहे, कुछ फल दे रहे हैं और कुछ खाए ले दे रहे कि नहीं। फिर बुढ़ियो के कुछो कुछो खिया हुई, अभी फिर के खिया थे के परी, कहलक ले ठूस एते अच्छा माला लान ले। परी जब माला वजीर कर बेटा के लौटे के बाद पिंधे खातिर माला के खोललक, का होलक जब ओके पिंधे ले मतलब पहनने ले, जब ओके खोललक पिंधे ले खातिर पहने के ले खोललक तो चिट्ठी देखलक और पढ़ के बुढ़िया के सब बात पूछलक। चिट्ठी के देखलक और बुढ़िया के सब बात के पूछलक के वो तो बिड़बिड़ा के भाई हुई नहीं उ जगह से थोड़े रही, परी कहीं मरुआ दिलक। तो शुरू में तो बुढ़िया एकदमे डर से थरथराए लागलक, शुरू में तो बुढ़िया अपने बुढ़िया जाई थरथराए लागलक, का हो लागलक, कापे लागलक। मुदा परी बुढ़िया से समझाए के पूछलक, मुदा मतलब फिर आलक कि मुदा, लेकिन बुढ़िया के समझाए के पूछला कि तोके नहीं मारबो, तोके गायब नहीं करबो, तोके छगरी मुर्गी नहीं बनाबो, टेंशन में चले ते बताओ। बुढ़िया परी के सब बात बता दिलक। बुढ़िया का कहलक? सब बात के परी के। कौन परी? हाँ, जयमूरत परी कर बाप अपन बाप बेटी कर मुँह से बियाह करे कर बात सुनलक तो ओहो बहुत खुश भेलक और वजीर कर बेटा के जयमूरत परी कर बियाह कर समय दे दिलक। हाँ, और का होलक? जयमूरत परी कर बाप, जे बाप रहे ना ओकर, नहीं कहला माय न खाए, लेकिन बाप बेटी दोनों गढ़ में रहे, नहीं बोले परी ठाव में। हाँ, तो आप जब कर बाप सुनलक कि मोर बेटी शादी करे के लिए कहत है कि शादी करब कहत है, डुकू कोरन कोरन बई है नहीं, तब कहलक कि ठीक है। वो बहुत खुश होलक और वजीर कर बेटा के जयमूरत परी कर बियाह कर समय बता दिलक। का कर दिलक? वजीर कर बेटा के बता दिलक कि जयमूरत परी कर शादी कहिया हुई से तो बात के सुन और जाके अपन राजकुमार के बता दे। कहे कर मतलब ई है, कहे कर मतलब हिया ई का बन गलक? अगुआ। का बन गलक? हाँ, बहनी केकरो अगुआ चिट्ठी नहीं पहुँचा केकरो, ओहे अगुआ है कि तो कौन वाला अगुआ? हरदी लगाए वाला, उ वाला अगुआ में तुम पहले बड़ हो जाओ। आगे केको फोन नहीं दे के ले फोन आहो बतिया ले, ये अगुआ वाला काम है कि सब तब सूत्रधार। हाँ, ये सब नहीं करे के बाबू, ये सब से हम इनके का रहे के दूर रहो। जितना दूर रहब उतना जल्दी नौकरी भेटाई, जितना नजदीक रहब नौकरी उतने दूर हो जाई। दोनों के समझू, दोनों एक दूसरे का का है? विलोमानुपाती है। समझती कि नहीं? अनुपात समानुपात पढ़ी नहीं, वही चीज है। आगे वजीर कर बेटा अपन देश खुशी खुशी घुरलक और राज दरबार और अपन संगी के सब बात बता दिलक। का करलक वजीर कर बेटा अपन देश खुशी खुशी का होलक? घुरलक, मतलब आलक राज दरबार और अपन संगी के सब बात के बतालक। पहले तो राज दरबार गेलक, हुआ बतालक कि छोड़ा आप शादी करी, का करी ई छोड़ा कर शादी हो जाए, एगो राजकुमारी हम परी जैसन लड़की परी खोज दे। हाँ, और राजकुमार के भी पता लग कि तोर ले खोज देवल के जाहे का परी, अब उड़बे तो है कल से। हाँ, जयमूरत परी कर बारात में अजीब अजीब चीज कर फरमाइश रहे। जयमूरत परी कर बारात में अजीब अजीब चीज कर फरमाइश रहे, मतलब तरह तरह चीज कर मांग रहे है न, अपन अपन मांग रहे के कर। हाँ, बारात बड़ी धूमधाम से परी कर गढ़ में पहुँचल। बारात बहुत धूमधाम से पूरा गाजा बाजा कर साथ पहुँचल। इकर से पहले हम इनका पढ़े राम जी कर बारात पढ़ रही, यह किताब में नहीं पढ़ रही, पढ़ रही यह लोक साहित्य में पढ़ी, वहों से क्वेश्चन आवी, यूट्यूब में डालल है वीडियो उकरो। उकर बाद पढ़ रही सीता स्वयंवर, उकरो में तो बारात कर बात करल जा है थोड़ा सा शादी ब्याह कर, पढ़ी कि नहीं पढ़ी? पढ़ी। तो ध्यान दो, अब उको ध्यान से देखा, इको ध्यान से देखा। हाँ, नौकरी जाना नहीं चाहिए, ये लास्ट नौकरी है दुनिया कर, इकर बाद कोई नौकरी नहीं आवी। यहे कह के राउरे पढ़ू, एकदम बकुला जैसन हो जाओ, कुकुर जैसन कूदू, एकदम कुकुर बिलार कैसन कूदल, कुकुर बिड़बिड़ाए को इसमें उत्पाद विभाग में भी कूदे कर के। हाँ, हिम्मत नहीं हारना है, जब का हिम्मत जोर से कहू। हाँ, बारात बड़ी धूमधाम से परिकरगढ़ में पहुँचलक, जहाँ सब बाराती के स्वागत करल गेलक। सब बाराती के का करल गेलक? स्वागत, मतलब जैसे आल हो तैसे उमन के खैनी चूना पान बीड़ी सिगरेट मिठाई नाश्ता रसगुल्ला सब मिल हो, पूरी पकवान। आज के डेट में जब आवे न मेहमान तामिन का देविला? कोल्ड ड्रिंक। का देविला? Cold drink. एक घूट हम पियेंगे, एक घूट तुम पियो, दोनों भीतरे जाएंगे जल्दी, ऐसने होएला नहीं। कोल्ड ड्रिंक कर त्याग करू, कोल्ड ड्रिंक पीले शरीर कर जे ऊर्जा है वो नष्ट होवेला, अच्छा नहीं लागेला शरीर ले अचानक। पहले हम इन घर जब मेहमान आवत रहे चाहे कोई आवत रहे, अतिथि, अतिथि मतलब बिना तिथि कर जे आ जाए उके अतिथि कहल जाए, वो आवत रहे तो एक लोटा पानी देवल जात रहे एक गर्मी कर दिन, और एक फाँक गुड़ देवल जात रहे, और कहत रहे ले गोड़ हाथ के पहले धोआओ, उनके बाद गुड़ और पानी देवल जात रहे। का ले मालूम है? का ले गुड़ जो है ना शरीर कर कचड़ा के मारेला। जे सीमेंट दुकान में काम करे मैंने का खाए ना? गुड़ खाए ना। काले की धूल उड़ेला और रावरे डहर डहर आई धूल मैंने उड़ होवी से ले रावरे गुड़ खाओ। पानी गोड़ धोवे का ले दवाए ना? काल ने कहना ले एक बाल्टी नहाए ले उतले घुसा भीतरे कोरोना हो राउर के, एक लोटा पानी का ले दवाए ना? ऊपर कारण है शरीर कर सारा गर्मी कहाँ रहेला? गोड़ में और मुड़ी में। तो मुड़ी में तो नहीं उजला, मुड़ी में उजला बोले छन की, जैसे लोहा गरम है उके डाल दो तो कैसे छन करेला नहीं, मुड़ी में डालब छन की, पगला जाब सनिए दिन में पगलाए जा, बीमारी हो जाए, हट कर बीमारी तरह तरह कर, हट कर बीमारी तो पक्का हो जाए। से सबसे पहले ठंडा के करल जाएला? गोड़ के। राउरे जब नहाए जाइला तो सबसे पहले कहाँ उजलाइला? गोड़ में। राउरे पहले मुड़िए में उजलात हो, आप समझ ले, वही बात के जानी ला। सबसे पहले गोड़ में, तब धीरे धीरे ठेहुना में, तब कमर में पहुंचू, तब छाती में, तब लास्ट में कहा? मुड़ी में। कभी रोग नहीं होगी। नहीं तो तालाब में का नहीं चापढूंग करके देख देवीला, वो गलत तरीका है कि पहले गोड़ घुसाल जाएला। ठीक ऐसनो पहले गोड़ घुसा के चाहिए। का पता गरम है ठंडा है, कहीं जल जाए और मुंह जल जाए तो कैसे बिसाहा लगे देखब तो अच्छा नहीं लगे। नहीं तो आगे आगे है जयमूरत परी कर बारात में अजीब अजीब चीज कर फरमाइश रहे। कूलर मैंने मांग हुई मेरा। हाँ, बारात बड़ी धूमधाम से परी कर गढ़ में पहुँचलक, जहाँ सब बाराती के स्वागत करल गेलक। बारात के ओहे बगीचा में ठहराल गेलक। कौन बगीचा में? जे बगीचा में वजीर कर बेटा रुक रहे। बगीचा बहुत सुंदर ढंग से सजाल रहे, बहुत सुंदर एकदम चकाचक कर रहे, तरह तरह कर बिजली बत्ती भगजोगनी मन के उड़ा हो तो लाइट में नहीं रहे तो भगजोगनी के कही हो पाए तो इनका ड्यूटी ऐसा ऐसा उड़ते रहा, कहूँ में जा उन्हें उन्हें। हाँ, थारी मन जगह रहा भगजोगनी देखी कि नहीं? अब वो देखेले नहीं मिलेला। काले इतना इतना टावर जे लाग जाए है बहुत खतरनाक, वो टावर लागल के कारण भगजोगनी नहीं मिलेला। तो पहले यह गर्मी में आमीन भगजोगनी खोज के 12 बजा देवत रहे, यह गर्मी में भगजोगनी खोजत रही। डुंडलू देखले नहीं मिलेला, डुंडलू कर पोंछ के बांधत रही और पीछे थोड़ा सा छोटका फूल के और कहो ओ दे हमर गेलो, यही दे रॉकेट बनात रही के, यही दे कि नहीं। भादुल छोटका छोटका भादुल चमगादड़ उके धर लेवत रही आमीन गाँव घर में और उके रस्सी में बांध के फर फर उड़ात रही। उड़ा ही कहियो नहीं उड़ा हो, वही सब करत रही आमीन गाँव में। आगे बगीचा बहुत सुंदर ढंग से सजाल रहे, सब जयमूरत परी कर संगीत संगी मन आपन आपन काम में जुटल रहे। जितना उकर संग रहे के कर जयमूरत परी कर, उ मने आपन आपन काम में का रहे जुटल रहे। बियाह हो गेलक। का हो गेलक? बियाह हो गेलक। शादी के करवालक? पंडित जी। हाँ, अब का कहत है, बिहाने का बाराती सबके नाश्ता पानी करवा के वापस लौटाए दिल गेलक। क्या होला बिहाने जे खाला उमन के कहला कि खाला नहीं रहे, अब जावा यहाँ से, का अब ये रहबा का, उमन के का घुरा, उमन के का कहले डेबा ना करके घुरा दिला। बर बधू हुए रोक लेल गेलै और बर बधू के हुए रोक लेल गेलक। का कहलक, का कहल गेलक कोई कि तोहिन हिये का रहा एखने रह जाओ, बहुराता नहीं होए लाएगा हमिन का शादी कर बाद जे जाए ना अलौट बहुर सुनी कि नहीं कही। हाँ, वही चीज में कहले कि का हिया हुआ करबा हिये रह जावा। आगे का है, ढेरे दिन अपन ससुराल में ठहरे के बाद राजकुमार बोललक अब अपन देश लौटे के चाही, से ले बिहान के मोर संगे होबी। का कहलक कि अपन जो बोहरिया है जयमूरत परी है, उके कहलक कि बहुते दिन से हियाँ में रुकल ही, ऐसा कर कि चल वापस अब घूरी ला अपन देश, जे अपन देश ठाव है वहाँ चल। अब उखो याद आवत है, छोड़ा जाए थे कि नहीं, जे चीज़ भेटाएला तो फिर अगला चीज़ उके याद आवेला। आदमी कर इच्छा जो है कभी नहीं मरेला। अब जनी मिल गया कि चुपचाप हुए रहे के चाहिए, तो कहाँ जाए खोजते अब? तब इतना अच्छा परी मन कर बीच में हुए रहता, उड़ते रहता कि नहीं हुए, डायर से वो डायर बंदरा फुदे मोरा थे नहीं कहे ना ते लगे, तब एहो बंदरे है। आगे देखो, जयमूरत परी बहुत बहुत बहाना बनालक पर राजकुमार कर जीत कर आगे झुके पड़लक। बहुत बहाना बनाला, नहीं मेरा तो पेट में दर्द है, नहीं मेरा सिर में दर्द है, काल जाएंगे परसों जाएंगे, ऐसा कहत हुए। हाँ तो बहुत बहाना बना ले, वैसा नहीं बोले हुई हम कहती राउरे मने यह चीज के हम बताती, राउरे मने हिंदी ऐसने बोली ला, काल जाएंगे सर परसों आएंगे सर, खाना खाया रे, तो ऐसा थोड़े होएला। हिंदी बोलो तो हिंदी बोलो, कल आएंगे परसों जाएंगे, आज आएंगे परसों नहीं रहेंगे, ऐसा बोलो तो राउरे हिंदी और नागपुरी दोनों के ठेल के बर्बाद करते। हिंदी तो गेलक, नागपुरी तो भीतरे चल गेलक, क्यों नहीं बचा पारी। से ले कहली आप कि नागपुरी बोलू हिंदी बोलू, समझ में आलक? भाषा कर सम्मान करो, अपने कर भाषा जैसे राउरे सम्मान करे लागब अपन भाषा कर, तो कहियो राउर के भोजपुरी से टेंशन नहीं होई। पहले तो जे भोजपुरी ले लड़त रहे नागपुरी ले लड़त रहे, मैंने हिंदी में वीडियो में बोलत रहे कि हिंदी में मांगत रहे। हम लोग मांग करते हैं कि नागपुरी यहाँ का बतावे तो हिंदी तो मत बोल, पहले नागपुरी बोल, तो नहीं मेरा भाषा के वो नहीं समझेगा, मेरा भाषा को वो नहीं समझेगा, इसीलिए हम हिंदी बोल रहे हैं। अरे बेवकूफ, तुमको किसको समझाना है? तुमको अपने लोगों को समझाना है ना, वो मजबूरी वश समझेगा। एखन जैसे हम नागपुरी में बोला थी तो नागपुरी में नहीं बोला भाई, हम नागपुरी पढ़ाते नागपुरी में बोला थी, तो क्या समझेगा? तो इकरे में समझ, दिक्कत हुए तो टेलीग्राम कर, मैसेज कर टेलीग्राम में, कोई दिक्कत है तो टेलीग्राम करो। मैसेज करू। टेलीग्राम पर लिंक देवल है डिस्क्रिप्शन में, हुआ आए के बताओ कि सर कोई प्रॉब्लम हो गलक। रात के 9 बजे क्लास चलत है, ऑनलाइन आए के क्लास करू और ऑनलाइन आए के क्लास करू, हुआ पूछू, जे पूछब एक एक अक्षर आरो के बताब। और का कर सकीला? समझ में अलग? यहाँ भी बहुत सारा छुआ मने हैं, उमन के नागपुरी नहीं आवेला। सुधराओ अपने आप की, एखनो बहुत समय है। वो दिना देख रहे कि नहीं, ताला दिल्ली से एगो आदमी फोन कर रहे हैं हमके, का कहला है कि बाबू, हम नागपुरी तो जानी ला, हमके कुड़ुक सिखाए दो। तो हम का कहली कि हमार जगह तो स्टूडेंट एखन कुड़ुक करोते न खाए, नहीं तो राउर के हम कुड़ुक जरूर सिखा देते। और इच्छा शक्ति उनकर देखू, लगभग वो 60 साल कर आदमी रहे, लेकिन इच्छा रहे उनको कुड़ुक सीखे कर। समझ लो। अरे एगो रावरे ही ढेल मुगरा मने। चलो, जयमूरत परी बहुत बहुत बहाना बनालक, पर राजकुमार कर जीत कर आगे झुके के पड़लक। तब जयमूरत परी कहलक, ठीके आहे, हर जनी कर कर्तव्य आहे कि वो अपन बेकैत के भगवान नियर पूजे के चाही, मुदा मोर एक ठो सामान आहे, उके रावरे लाइन राखू। कहलक, का कहलक? एक लाइन बता दो थोड़ा थोड़ा। जयमूरत परी कहलक, ठीक है, ठीक आहे, मतलब ठीक है। हर जनी कर कर्तव्य आहे, हर बोहरिया कर, हर पत्नी कर कर्तव्य आहे, मतलब वो रहेला कि आपन बेकैत कर, मतलब आपन आदमी कर, आपन आदमी के भगवान कर जैसन माने के चाही। अपन आदमी के कैसन माने के चाही? भगवान जैसा माने के चाही। सुबह उठू, अगरबत्ती देखाओ, हाँ, ओके नाश्ता खियाओ, फिर भोजन करवाओ, थोड़ा देरी के बाद फिर उकर और अगर ज़्यादा अगरबत्ती में वो अथी होते, मतलब कि ज़्यादा ओके टेंशन होते, गेजर गेजर करते, तो नारियल के लाओ, कपार में फोड़ दो, ओहे भगवान के कपार में फोड़ दो, खत्म बात। ई कहावत है के कि पत्नी पति, पति का होएला? भगवान होला। ऐसन बात नखे बाबू। और पत्नी भी राउर ले का है? काली माता है कि भी। हाँ, जखन वो राउरे भगवान ही तो वो राउर काली माता बन सकेला। से ज्यादा विवाद भी मत करब। समझ में आलक नहीं? हाँ, सीधे शेर में सवार हो के आवी और शेर के कही, चाप रे, ई के खा सिराव। समझ में आलक नहीं? तो कहे कर मतलब एक दूसरा के सम्मान देवे के चाहिए, गलत चीज है। भगवान रावरे अगर भगवान ही तो अगला आदमी का है? देवी की तरह पूजनी है। एक दूसरा के साथ अच्छा से रहो, जीवन यापन। लगभग कोई करते यहाँ बियाह होइए गेलक, सब बूढ़ा ढाढ़ा मने भरल है, ते ले कहत ही। हाँ, चलू आगे। का है? तो एगो सामान के रावरे लाइन देव तले हम जाब। का चीज के मांग हुई हैं? काके जाकिट? सारंगी। अच्छा, तब जयमुर, अच्छा, ई हो गेलक नहीं? उ संगे ले का की लिखे, उके संगे लेके जाब। उके का करब? उ सारंगी, उ चीज के लेके जाब। आगे बताते हम तो राज नहीं खोले। उ सामान कर नाम पूछलक जयमूरत परी से उ राजकुमार जे है। का लिखा था? राजकुमार अपन बोहरिया जयमूरत परी से उ सामान कर नाम पूछलक कि का नाम है उ सामान का। नाम मतलब डोंगा नहीं रे बाबू, नाम, नागपुरी पढ़ती। हाँ, नाम पूछलक, उ कहाँ है से कर पता पूछलक और का नाम है कि और कहाँ है, तो बताओ तो एक सेकंड में आ जाए तोर ले। जयमूरत परी राजकुमार के उ सामान कर नाम बतालक कि उ सारंगी आहे जे टकटका देश कर मलमलापुर में आहे। कहाँ है उ सारंगी? सारंगी जानी ला कि नहीं? लंबा सा बीना जैसन रहेला जी, देखी कि नहीं? जेके बजाए ना, एक तारा कहना, उके कहना नहीं सारंगी, उके तो कहे ना जी। हाँ, उके सारंगी कहे ना और एक तारा कहना। हम यहाँ उके टूहिला कहिला। टूहिला का कहिला? एगो वीडियो में तो कहले परसुरा के बताही। हाँ, नहीं बताई टूहिला मतलब? तब टूहिला कहिला। टकाटक देश में का कौन देश है? टकटक देश। और कौन जगह है? मलमलापुर। देश का नाम टकटका और कौन जगह? उके रौरे लाइन देव। राजकुमार जब टका टका टकटका देश मलमलापुर जाए लागलक, तब जयमूरत परी अपन टकटका देश मलमलापुर कर सब प्रजा और अपन गढ़ कर नौकर चाकर से कहलक कि एक ठो राजकुमार आवी, सो कोई के कोनो ना कहबा, कतनो उ पूछी, कोनो ना बताबा। तुरंत राजकुमारी के तो जाए कर मन नखे, इके तो सारंगी के चक्कर में फंसाए कर बात है। तू गेलक और तुरंत अपन प्रजा, वो तो उड़े जाने ला नहीं, उड़ के गेलक और कह देलक कि कुछो पूछी ना बताबा, कोनो बात उकर से करबे मत करबा, कोई एड्रेस मत देबा ओके। ठीक है, आगे। आगे है, राजकुमार उ देश में कैसनो पहुँचलक और उ जो और जेकर से पूछत रहे कि परी कर सारंगी कने आहे। कहते परी कर जे सारंगी है, वो कने है? उकर सवाल कर जवाब केहू नहीं देत है। लेकिन उकर सवाल कर जवाब केहू नहीं, मतलब उकर सवाल कर जवाब केहू देते न है। राजकुमार थाक के एगो बरगद कर नीचे बैठ गेलक। एगो बरगद कर नीचे का होलक? जाके बैठ देलक। थोड़े देरी में देखलक कि एक ठो अजदाहा सांप बरगद में। चढ़ते हैं और चरई के छुआ मने गछ गछ में का है, गगाए लाग है। अजदहा सांप मतलब अजगर सांप ऊपरे चढ़े लागला, कहा गछ में चढ़े लागला और गछ में चरई मन, चरई का छुआ मन सब कोई का करत है, चेरे बेरे चेरे बेरे चरई मने सब कोई का करत है, गगाए लागले। गगाए मतलब चिल्लात है, बचाओ बचाओ, हेल्प मी कहत नहीं। हाँ, तब राजकुमार अपन तलवार से उस सांप के मार देलक। तब राजकुमार निकललक और गलक रे तेरी तो कहलक और सांप के का करलक, काट देलक। हम इन गांव घर में अजगर सांप के का कहिला बताओ तो? हाँ, तेलपिया मारबो तड़ाक से ऊने चल जाबे। हाँ, का ढेकी, ढेकी सांप का कहिला, ढेकी सांप। नहीं जानिला तो जानो। चलो आगे। हंस हंसनी ओहे बेरा गछ ठिन पहुँचल, ओहे बेरा हंस हंसनी पहुँचल अपन गछ ठिन। अच्छा, माय बाप नहीं रहे, नहीं केवल चरैये मन रहे और अपन छुआ के पाए के बड़ा खुश होले। जब आले तो अपन छुआ मन के केहू भी पावेला तो नहीं खुश होला, बहुत खुश होला। ओ my God, हमर छुआ सोना पोना करने लगे ना। आजकल तो सोना दूसरा शब्द के भी कहे ना, दूसरा चीज़ के भी। हाँ, सोना मोना जादू टोना नहीं। आगे का है, हंसनी बहुत खुश होई के गछ नीचे बैठलक और राजकुमार से पूछलक, काले तो परेशानी, कहते काले तो परेशानी। देखो जानवर मन से भी बात होवेला, बाल कथा यह तो है कि यह तो पढ़े के लोक साहित्य में इकर विवरण पढ़े के, का परिभाषा है उके पढ़े के, कौन लेखक का कह के चल गए वह सब के पढ़े के। का होलक, हंसनी जे है बहुत खुश होलक और कहाँ गेलक, राजकुमार के पास बैठलक और पूछलक, तो परेशान ही का ले, तो परेशान ही का तो के दिक्कत होते, का तो के कठिनाई से बताओ। वो अपन रानी जयमूरत परी कर सब बात के उके बता दिलक। रानी जयमूरत परी जे रहे जितना बात मैं रहने सारंगी, कौन गांव, कौन शहर, कौन देश, कौन जगह, हाँ हुआ कर बात के बतालक कि हिया एगो राखल है सारंगी, उके रानी मांगत है, उ नहीं रही तो हमर संगे घर नहीं घुरे खोजत है हमर देश। हंसली कहलक उ परी रानी बहुत बदमाश आहे। का कहलक, उ रानी जे है ने बहुत बदमाश आहे और तोके धोखा देखते देवते है से ले तो हिन्हे से अपन देश वापस चल जा। का कहलक, उ तोके का करत है, धोखा देवत है, से ले तो हिन्हे से का कर रहे बाबू, अपन देश चल जा। मुदा फिर अलग का मुदा, मुदा मतलब लेकिन राजकुमार कर जिद रहे कि उकर सामान लेग के उके संगे वापस देश लेगबे करी। का कहलक, ई सारंगी जब तक हम नहीं लेगब तब तक हम नहीं जाब और सारंगी लेके जाब और अपन जयमूरत परी, अपन बोहरिया, अपन गोमकाइन, अपन जनी के लेके कहाँ जाब, अपन देश। राजकुमार कांदे लागलक। छोड़ा मन कर तो यह खराबी है, जहाँ कांदलक खत्म समझू जिंदगी, नहीं कांदे खरे बाबू तू नहीं कोई और सही। तब राजकुमार कांदे लागलक, तब हंसनी के दया अलग, तब हंस छोड़ी मने भी कह सकिले बात के, ऐसा बात न के दुनिया आगे निकल गया। राजकुमार कांदे लागलक, कांदे मतलब कांदा, रोने लगा। हाँ, कांदे लागलक, रोए लागलक। तब हंसनी के दया अलग, हंसनी के का हो गलक, दया हो गलक। उ राजकुमार से कहलक तो मोर गोड़ के धर। का कहलक, तो मोर का के धर, गोड़। मतलब इतना बड़का चरई है कि गोड़ के उधर के उगर गोड़ के धरी और उड़ी एकदम बड़का हनुमान जी हो जाए, समझ लो। तो ये है के परी कथा, यह सब के छुआ मैंने सुने ना तो मन के बहुत खुशी होए लगे, अच्छा ऐसा रहे कहानी। उ छुआ राउत से क्वेश्चन कर सकेला, उ छुआ राउत से क्वेश्चन कर सकेला कि उ परी कैसे धर के उतरी, जब तक रौरे न करब सर कैसे हो सकता है ऐसा, लेकिन छुआ तो नहीं पूछी ओ ऐसा हुआ। सोचब कि नहीं सोचब कहानी में। आगे मोय उ ठीन पहुंचाए देबत हो, मैं तोके का करत हो, जोन ठीक तोके जाए के भीतरे भीतरे जाए वाला डहर जहाँ है हुआ तोके हम पहुंचा देबत, चल हुआ चल। के कहलक, हाँ हंस देखी कि नहीं देखी कितना बढ़ रहेला, हाँ कैसन आवाज करेला, पैक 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 करेला कि नहीं करेला, गेड़े लखे। हाँ तो अथी सरस्वती माता का में बैठल रहना, हाँ और उनके हम इनका कहिला हंस वाहिनी, का कहिला, हाँ और का बजाना बीना, और बिना बिना बजाने से ले का कहिला उनके बिना पानी, का कहिला बिना पानी। हाँ और बिना उनके के दे रहे रावण, के दे रहे रावण। कभी जाने को तो स्पेशल आओ उनके बता दो कि कैसे दे रहे रावण, और रावणे बिना कर आविष्कार कर रहे, रावण कर झंडा में का चीज कर फोटो रहे रावण के बताइए हम, बिना कर का चीज कर फोटो रहे का लेके ऊकर वो आविष्कार कर रहे, और कैसे आविष्कार कर रहे। बहुत अच्छा कहानी है, कभी मौका मिली तो व्हाट्सअप व्हाट्सअप में आओ, लिख के नहीं बता, फोन मैंने करब तबे बता। चाहे अगला कहानी में कोनो रावण का कहानी आई तो रावण का कहानी में जरूर बता दो। रावण कर कै गो मुड़ी रहे? कै गो? हाँ, चलो। परी रानी रोज उ सारंगी के निकलाए के नाच गाना में रिझल रहे। एक मिनट, कहाँ पहुंच गई? गलत पहुंच गई का? मैं उठिन पहुंचा देव तो। परी रानी रोज उ सारंगी के निकलाए के नाच गाना में रिझल रहे। हंसी कहलक, कोठरी लाल आहे और उकर में पहरा पड़े। अच्छा, ई बात के जे कहते, हंसनी कहते, उ सारंगी के रोज दिन परी रानी, वो तो राजकुमारी है के नहीं, एगो परी रानी भी है, लेकिन हम इनके कहानी में का कह रहे? परी रानी मोरल है कह रहे कि नहीं कह रहे? मोरल है कह रहे नहीं, लेकिन ये दूसरा देश का रानी होवी। समझू, छुआ की कैसे बुड़बक बनाए के रख के छुआ के नहीं, वो कहे कि नहीं तो कह रहे कि परी मर जा रहे, उकर माँ कैसे कहले तो? तब उनकर और के कहू, देख, दूसर देश कहलक नहीं, का देश कहलक? टकटका देश कह रहे नहीं, तब हुआ का रानी जिंदा है रे बुड़बक। समझ में आलक? हाँ, तब उके कह छुआ के घुमराए ले कहानी बनाल जाए, ठीक नहीं? इतना देरी में तो छुआ सुइत जाए। परी रानी के उ सारंगी के निकला के, परी रानी रोज उ सारंगी के निकला के नाच गाना में रिझल रहेला। नाच गाना में का रहेला? रिझल रहेला। हंसनी कहला, कोठरी लाल आहे और कोठरी का रंग कैसन है? लाल। और जब रानी हंसेला तो कैसन लागेला ओकर चेहरा? लाल दिखेला नहीं? सबके एकदम माइंड में एडजस्ट करके रखो। हमके कैसे याद है, हमके कैसे नहीं याद है? हाँ, याद करब की। हंसी कहले, उ घर का रंग कैसन है? लाल। उकर में पहरा पड़ेल, उकर में पहरा रहेला। उकर में का रहेला? पहरा रहेला। बहुत होशियारी से उके निकलायक होई। बहुत होशियारी से तोके का करे होई? उके निकलायक होई। राजकुमार उ जगह खोजते खोजते पालक, खोजते खोजते उ जगह के पालक। देखते ही ढेरे कोठरी है, देखते देखते ही कि बहुते कोठरी है। तब उ लाल कोठरी जेकर में सारंगी रहे, उके खोजे के लागल। उ जगह के पहले पालक, परिकर उ जगह के पालक, फिर देखलक कि लाल कोठरी कहाँ है। हंसनी बता रहे, लाल कोठरी ओकर में रहेला, जेकर में सारंगी रहे, उके खोजे लागल, उके खोजे लागल। बड़ मेहनत कर बाद उके उ लाल कोठरी मिललक। उ हुआ कोनो तैर ढुक के सारंगी के निकलाए लेलक। कोनो तैर घुसलक, मतलब जैसे तैसे हो कि भीतरे घुसलक और सारंगी के का करलक? निकलाए लेलक। हंसनी जहाँ उकर मिले ठाव दे रहे, ओहे ठिन उ खुशी खुशी सितार सारंगी ले के पहुंच गेलक। और हंसनी जहाँ उके उकर मिले ठाव दे रहे और जहाँ उके मिले ठाव दे रहे, ओहे ठिन उ खुशी खुशी सितार सारंगी के लेके पहुंचलक। हंसनी कर पास उ फिर से पहुंचलक, उ सितार सारंगी जे रहे नहीं, उके लेके। के जोर से बोलो। हाँ, हंसनी खुश भेलक, मुदा राजकुमार के उ समझाए देलक कि कतनो परी रानी तोर से सारंगी के मांगी तो ना देबे। का कहला? राजकुमारी केतनो मांगी तोर से सारंगी तो उके ना देबे, नी तो उ तोर संगे नी जई, नी तो उ तोर संगे नहीं जाए। कतनो उ तोके समझाए समझाए कोशिश करी और अपन रूप रंग के बदल के तोके लोभे खातिर ठकी, तो उके उकर धोखा में नी आबे, ना आबे, तो उकर धोखा में ना आबे। केतनो तोके लोभाए कर कोशिश करी, केतनो तोके रंग बदल के बताए कर कोशिश करी, केतनो तोके कुछ भी करी, तो उकर धोखा में नहीं आबे। कहे कर मतलब, बुलाती है मगर जाने का नहीं। समझ में आला? यहाँ कहत है के हाँ, जानवर तक की बात के जाने ला, सोच ले। हाँ, तो आदमी नहीं जानत है और औरे मने भी ऐसा, बुलाती है मगर जाने का नहीं। आगे सुनो। राजकुमार हंसनी के कहलक, मोय एकदम सारंगी के नहीं देबो। का कहलक? मोय एकदम सारंगी के नहीं देबो। सख्त लौंडा नहीं आवेला वीडियो उडियो, सख्त लौंडा, एकदम नहीं देबो कहते। लेकिन देखो, जनी जाइत कर आगे तो नहीं पारी, जहाँ तक लागत है। हंसनी सोझे अपन ससुराल गेलक। सोझे कहाँ गेलक? सोझे मतलब सीधा। अब ओकर ससुराल सीधा है मत कह दो। सोझे मतलब सीधा। अपन कहाँ गेलक के? हाँ, राजकुमार। राजकुमार सोझे अपन ससुराल गेलक। हुआ परी रानी के नी पालक, हुआ अपन परी रानी के नी पालक। परी टकटका देश मलमलापुर में जाए के सब पहरेदार और सब प्रजामन के कहलक कि ऊ तो सारंगी ले गेलक, अब की ऊ हियाँ आवी तो खूब मारबा और सारंगी ना लेने, सारंगी ना लेके देबा। का कहलक? हुआ परी रानी के नी पालक के राजकुमार नी पालक, तो परी कहाँ जाए? टकटका देश मलमलापुर। वहाँ जाए के सब पहरेदार और जितना प्रजा मन रहे न, उमन के जाए के कहलक, रे अबरी तो तोहिन दे दिला रे, तोहिन तो अबरी ओकर मदद कर, अगला बार क्यों मदद नहीं करी, नहीं तो सबके फरियाद देबो। आइ जे। हाँ, ऐसने कह के आलक। हाँ, और आवी तो ओके मार के एकदम पटरा कर देबा, हाँ, ढलगा देबा, पूरा सुता देबा। नहीं काल एगो पढ़ रहे कि मार के डंडा तोड़ देवेला ओकर, पढ़ रहे रात के कविता पढ़ाते रहे 9 बजे, तो ऑनलाइन क्लास में नहीं पढ़ाते रहे। डुसुट भेड़ा में मार के ओके का कर देला, डंडा तोड़ देला। के कर? भेड़ा कर। भेड़ा का कहत रहे? मोय भेड़ू भेड़ कुंवारा। ओकर बाद का कहला? हाथी कर दू दांत तोड़ो ना। ओकर बाद का कहला? रम जोड़ा बाघ के काटो ना, साफ करने ठो बनाओ ना। पूछी कविता तब रावरे बतात रहा, नहीं पढ़ब तो समझो कि गेला कि यहाँ कर नंबर केलो बन केवरा छेवरा निकल जाए। छेवरा मतलब चमड़ा, खडरी मतलब चमड़ा, मार के खडरी उतरा देबो, नहीं सुनी। एक बार पूछ रहे मार के पटरा कर देना मतलब का होला, नागपुर में पूछे पुलिस कर एग्जाम में पूछे, मतलब बेतहाशा पिटाई। राजकुमार परी रानी कर आवे असरा जोहत रहे। राजकुमार का करत रहे? और हिने उन्हें ओकर प्लान करत है कि अबरी आवी तो फरियाबा, और हिने बैठ के इंतजार करत है कि कखन आवी, कि कखन उके हम देखब, कि कखन उके हम का करब, सारंगी के देखब। हाँ, थम के बरस मेरा महबूब आने वाला है वाला सिस्टम चलत है। नहीं गाना सुन रही कि नहीं? परी रानी के देख के राजकुमार ढेरे खुश होलक। परी रानी के जब देखलक तो नहीं खुश होवे, ओकर बोहरिया है कि से बहुत खुश होलक और उके अपन छाती से लगाए लेलक और खूब प्रेम करे लागलक। ओके अपन छाती में पोटैर लेलक और कहलक कहाँ जाए रही है नहीं, और खूब प्रेम करे लागलक। पूछलक कि बा मेले बाबू ने ताना ताया कि नहीं ताया, कह के पूछलक। हाँ हुआ वो पूछलक अब तो मोर संगे हमार देश चलबी कि नहीं, का कहलक अब तुम चलोगी कि नहीं। हाँ के पूछलक? अपन परी के, राजकुमारी के का नाम रहे जी? हाँ ई परी है के डाइन जैसन करत। रानी कहला का लेने जाब, रावरे तो हमार पुरुख है की, का लेने जाब भाई, जरूर जाब, रावरे हमार का है की आदमी है की, जहाँ रावरे लेगा रावरे तो भगवान है की, कही रहे नहीं रावरे तो हमार भगवान है की, चलू जहाँ लेगा वहाँ जाब। अब हमार हमार काम कर चीज सारंगी के दे देव, अब का करू जे सारंगी के लाइन ही नहीं से के हमके घुरा देव। राजकुमार परी रानी कर कतनो बात नहीं समझे लागलक तो परी एक ठो पीतर कर लोटा निकलालक और लोटा से कहलक कि मोर पुरुख आए है, एक लोटा साफा पानी लाइन के दे। का कहलक? अब के जादू दिखाते एगो लोटा के निकलालक और कहते नहीं देवत है, एगो लोटा कहलक जादू से लानलक जो लोटा अलग तंत्र मंत्र करलक, बोले एक लोटा जा लोटा, एक लोटा पानी लेके आवे। कौन पानी? लेड़ो पानी, साफा पानी लेके आओ। हाँ नहीं हमार पुरुष बहुत दूर से, हमार जो दूल्हा है बर बाबू जी है बहुत दूर से घूम के आए। उ सब देख के राजकुमार ताजुब में पड़ गलक। अभी सब सुन के राजकुमार के का होलक? ताजुब। अब जे छुआ सुनी उखो तो ताजुब होबी। राजकुमार हिया का है? छुआ है एखन, ओहो तो सुनत होई तो उखो तो लागत होई ताजुब। समझ में आलक? परी कहलक ई बेजान लोटा मोर बात के मानत है, मुदा रावरे हमर पुरुख होई के भी नहीं मानत है। का कहते? ई जे निर्जीव लोटा है ई हमर बात सुनत है, लेकिन रावरे हार मास कर आदमी ही लो फिर भी रावरे हमर बात के नहीं सुनत थी और सारंगी के नहीं घुरा थी। हाँ पर बड़ी राजकुमार उकर बात में नहीं आलक, लेकिन भी राजकुमार उकर बात में नहीं आलक। परी बहुत परेशान होए के कांदे लागलक। जनी करे के गो हथियार कांदा गागा, वो कांदे लागलक, अंतिम हथियार चलाए दे है। का करत है? कांदत है, ऊ करत हुई। हाँ परी बहुत परेशान होई के कांदे लागलक। तब राजकुमार के अपन जनी परी रानी कर कांदे देख के दया आए गेलक और ऊ सारंगी परी के देवे लागलक और ऊ परी के सारंगी के का करे लागलक? देवे लागलक। और का कह रहे हंसनी? बुलाती है मगर जाने का नहीं, मांगती है मगर देने का नहीं, लेकिन ही देवे लाएंगे। कह रहे नहीं मैं सख्त लौंडा हूँ कभी नहीं दूंगा, कह रहे नहीं। देखो गेलक पजरा हो गेलक, कर पजरा फूटलक। का होलक? देवे लागलक और उ सारंगी परी के देवे लागलक और कहलक कि तोय धोखा नहीं देबे। का कहते? तोय धोखा नहीं देबे। हाँ के कहते? हाँ परी सारंगी पाते उड़ गेला। का होलक? पालक और सीधे बोला गो हमके हो गेला का फोन, अब का चल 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 रे तोके छोड़ ली कह के भाग गेला। अब दूसर छोड़ा संगे। हाँ आगे राजकुमार देखते रह गेलक। अब कोई चीज उड़ी तो रावरे उड़े नहीं जाना तो देखबे नहीं करब, का करब आप? देखू कैसे उड़ते थे के हमको तो कह रहे बुलाती है मगर जाने का नहीं, मांगी मगर देवे का नहीं, लेकिन दोनों तो करिए दिलक कांड। हंसनी के उदास देख के खूब डांटलक। हंसनी अब का हो, सॉरी थोड़ा सा पार हो गए नहीं, परी सारंगी पाते उड़ गेलक, राजकुमारी देखते रह गेलक। फिर वो ओहे बर गछ नीचे बैठ गेला, उदास बैठ गेला के। हाँ, हंसनी उके उदास दे के खूब डांटलक और कहलक, काले तो उके सारंगी दे गेले, काले तो उके सारंगी देले, बुड़बक, बेवकूफ, गधा, उल्लू, उल्लू कर पट्ठा, सब कह देलक। हाँ, सबके गरियालक के हंसनी। अब एते दिन खराब नहीं होए के चाही कि राउर के कुकुर मने गरिया लागबे, चिड़िया मने गरिया लागबे। अच्छा अच्छा कर्म करब ताकि कुकुर बिलाई ना गरियाए, है न? तो अच्छा अच्छा कर्म करब, बात समझत नहीं? कर्म मतलब का? काम धाम, नौकरी चाकरी, अच्छा अच्छा नौकरी करब, केहू फौजी बनब, केहू पुलिस बनी, कोई हियाँ बैंक में नौकरी करब। अब सबकर सचिवालय में थोड़े लागी, जे मेहनत करी उकरे नहीं लागी सचिवालय में और उत्पाद विभाग में। ई किताब के जे पढ़ी, अगर इकर से क्वेश्चन आ जाए तो सब तो बन के और कल तो यूट्यूब में हम डाल रहे ना वीडियो डाल रही कि ई सब पढ़े के तो कर में देखो पहले कर वीडियो जेके हम डिलीट कर रही, गलती हो रहा है थोड़ा सा डिलीट कर हुआ। का कह रहे कि सर ये सब तो हमको पता ही नहीं था कि सब पढ़ना भी है, तो सब बन के ओरे के पढ़ा था, बन के ओरा कर खूब सेलिंग हुआ था। ये सब किताब ये सब रात के हम पढ़ाबो करेला, तो जेके पढ़े के मन नहीं रहेला नहीं से धीरे धीरे का करे सुते जाना, सुते वाला किताबें है। लेकिन यहे और नंबर के का करी जगाई, नंबर के जगाई, यह जगाई। बनकेवरा में 10 में 10 लगभग कोई ले आनबे, इकर में नहीं लाने पारबे। इके जे बनालक उकरे नौकरी है, और उकर बाद उकरे ले परी है, छोकरी है, नहीं तो फिर वह टोकरी है लेके घूमू, ले वो कांदा लेवा, मंगूर लेवा, संतरा लेवा करके घूमम रांची कर कोने कोने। नौकरी नहीं लगी तो क्या करब, वह करब, ठेला लेके घूमब। हाँ चलो आगे। हंसनी फिर उके टकाटक देश मलमलापुर पहुंचा दिलक। हंसनी फिर उड़ा के का कहलक, वहाँ पहुंचा दिलक। टटका देश में पहुँचते राजकुमार ओहे लाल कोठरी दन जाए लागलक। टटका जैसे उ देश में पहुँचलक नहीं, राजकुमार ओहे लाल दन कोठरी दन जाए लागलक। लेकिन अबरी तो ओकर प्लानिंग सेट है, अबरी तो मार के ओकर का करे है, बमड़ा उखड़ा के हुआ। हाँ अब की बेरा, हाँ अब की बेरा राजकुमार खूब पहरेदार, अब की बेरा राजकुमार के खूब पहरेदार मने मारल और प्रजा मन में धोबी, नौवा, हलवाई सोबे जाति कर आदमी मन मारल। का करल, जितना प्रजा रहे पहरेदार तो ठोकबे करल, जितना प्रजा में धोबी रहे, जितना और का रहे नौवा रहे, नौवा मतलब बाल बनाए वाला, हलवाई मतलब मिठाई बनाए वाला, सब कोई धुन के मारल। के राजकुमार के बोरा में बीट के मार होगा, ए ले तब, ए ले तब। हाँ धोबी नौवा सब मारल। ठीक है होला, बुढ़ापा में जा रहे शादी करे तो का हुए, नहीं कह रहे, बुढ़ापा में नहीं करत रहे। तब ओकर बाद हलवाई जाति कर आदमी मन मारल और उके एक ठो नाला ठीन ले के उके छोड़ दिले। नाला मतलब नदी नाला, उकर ठीन उके नाली ठीन थोड़े छोड़ पाए, छोड़े को मतलब तो नालिये में नहीं डाल देते, ले रहे तो भीतरे रह रही है इकरे लायक की। तो बुलाती है मगर जाने का नहीं, मांगती है मगर देने का नहीं, करलक तो नहीं मार खाई, से मार खा लग, समझली। कोरोना काल में भी बहुत कोई पिटा रहे हैं, कहले कि नहीं सर भेंट करने जा रहे थे तो कोरोना में जा रहा था, दू डंटा। हाँ, तब राजकुमार ओहे हालत में जयमूरत परी कर रट लगात रहे, ओहे नाला से परी मन सज धज के नाला पार करके जात रहे और वहे नाला ठीन बैठ के वो राजकुमारी जे राजकुमारी कहते जयमूरत परी कर रट लगा रहे कि नहीं मोके ऊ चाही, मोके ऊ चाही। और वहे नाला से रोज दिन परी मने का होत रहे, पार होत रहे। राजकुमार वहे बात के बार बार दोहरात रहे, जयमूरत परी, जयमूरत परी। का कहत रहे, जयमूरत परी, जयमूरत परी। एक दिन एक ठो परी कर बड़ा खराब, एक दिन एक ठो परी के बड़ा खराब लागलक और उ जयमूरत के बहुत बहला बुरा कहलक कि तोय अपन पुरुख दान देखबो नहीं करिसला। का कहलक, एगो परी के खराब लागलक और कहलक कि तोय कैसन ही कि तोय अपन पति बटे नहीं देखिसला। जयमूरत परी बहुत लजालक और धोबी के कहलक कि उ इके ई नाला से उठाए के अपन घर ले जा। का कहलक धोबी के, सुन ऐसा कर, उ जे छोड़ा है ने उके उठाओ और अपन कहाँ ले जा, अपन घर ले जा। राजकुमार के धोबी अपन घर ले गेलक। राजकुमार के धोबी, सॉरी, राजकुमार के धोबी कहाँ ले गेलक, कहाँ ले, धोवे ले, नाला में नहीं रहे, नहीं अपन घर में राखे ले। हाँ, उ धोबी कर काम में मदद करे लागलक। अब केहू तोरा के थोड़े अपन घर में लेगी तो का करे, बैठ के खा कि तो परी कर दूल्हा है किस के मुँह देखा। हाँ, वो कहला कि कायरन मर के कर, कपड़ा के धो, कपड़ा के घाट, कपड़ा के सुखा, कपड़ा के खून, कपड़ा खून दी कि नहीं खून दी, लेदरा लेदरा धो ही, तब सब चीज करे के। कपड़ा मते माए बाप कर कपड़ा धोई ला कि माए बाप कपड़ा अपने धोए ना, धोई ला कि अपने धोई लो ना। हाँ, अगर करम फूटल होगी तबे राउर धोवात हो। हाँ, सब समझ में आवत है, आधा के आवाज नहीं आहे। सुधर जावा, हमर में पारला, हमर में एको दिन पड़ गला तो हैन थोपी हिने और हैन थोपी हुने। कभी मैं धोए दो। एहे है के राउर सौभाग्य, एहे है के राउर सौभाग्य। अगर ई सब सौभाग्य के राउर नहीं पाए पारली और 10 करोड़ रुपया भी रह गलक नहीं तो राउर शांति से नहीं जिए पारा। अब शांति के साथ नहीं जिए है, मतलब शांति मतलब शांतिपूर्ण, समझे थी नहीं? वो वाला फीलिंग राउर के कभी नहीं आवी। और वैसने आदमी मैंने का करे ना मालूम है, एगो फोटो my बाप पर कोना में टांग देवे ना, और वो दिन गोड़ लागे ना कि my बाप तो के तो पहले नहीं करे पारली लेकिन वो दिन गोड़ लागी लाज के। ऐसा वाला काम नहीं करे है। हम इनका अच्छा अच्छा काम कर। चलो कने चली। वो धोबी कर काम में मदद करे लागलक। एक दिन धोबी कोनो काम से बाहर जात रहे, एक दिन धोबी जो है कोनो काम से बाहर जात रहे। वो कहलक कि परिमन कर लुगा लुगा हिया लोहा होएला से बढ़िया से लोहा करबे। लोहा मतलब आयरन। का बताए रही पहले भी पढ़ाई राउर के, का बताए रही? लोहा मतलब ठीक से लोहा करबे कि लोहा करबे कि सड़सी से हुड़ैट देबे, सब जगह टोका कर देबे। हाँ, ऐसा नहीं होएला। दोसर दिन राजकुमार परिमन कर लोहा के लुगा कर के राख देलक, आयरन कर देलक और का कर देलक, राख देलक। जब परी मने आले तो कहलक आपन आपन कपड़ा राउरे मन उठाए ले, और आपन आपन कपड़ा के का करू, राउरे मन अपने उठाए ले, आज धोबी महाराज न खाए। तब उके जयमूरत परी कर लुगा कर पता चल गया, काले की परी नहीं आ रहे, परी कर तो कपड़ा ही पहुंचाए जाला नहीं, बाकी परी मन तो लेके जाना। तो परी कर कपड़ा कर पता उके चल गया कि कौन कपड़ा जे है जयमूरत परी कर लुगा है के पता ली ने, कौन लुगा, लुगा मतलब कपड़ा, कौन कपड़ा क्यों पिंधेला। काले एगो ऐसा खोजलक ताकि उकर में अलकुसी डाल देवी और पिंधी जब परी ने तो पूरा ओके गोदरी ही नहीं होला अलकुसी। हमर जैसन आदमी रहले अलकुसी के डाल के भाग जात ले, ओकर बाद बोले परी पिंध तो रात भर में पारा हो जाबे परी से ना। ऐसा ना के कहानी में दूसर है। रोज उ परी मन कर लुगा के बढ़िया से लोहा करत रहे तो राजकुमार कर मन में खुशी से झूम उठत रहे, हाँ ना। अच्छा का होलक नहीं उके पता चल गया। ओकर बाद कहते रोज उ जे परी मन कर लुगा के बढ़िया से लोहा करत रहे, रोज दिन अच्छा से आयरन करत रहे। जब जयमूरत परी के लुगा के लेवे बेरा देखत रहे तो राजकुमार कर मन खुशी से झूम उठत रहे। अच्छा वो बेरा परी नहीं आ रहे, आज परी आलक। हाँ, हमके लागला कि परी कर लुगा पहुँचा जाएला, परियो आवेला एकरे घर। हाँ, देखते है का कहलक, देखत रहे अपन बहुरिया के तो का हो जात रहे, खुशी से झूम उठत रहे। एक दिन राजकुमार जयपुरत परी कर लुगा के लुकाए देलक। एक दिन का करलक, लुगा के ओकर लुकाए देलक। और जब जयमूरत परी लुगा लेवे आलक तो ओकर गोड़ में गिर के कांदे लागलक। ओकर गोड़ में का होलक, गिर गेलक और का होलक, कांदे लागलक। का कहे लागला कि मोके अब ना सताओ, परी के नाच में जायक रहे। अच्छा वो कहे लागल गोड़ में गिर के कहते कि मोके अब परेशान मत कर, मोल दिल के मत तोड़, लेकिन परी के नाच में जायक रहे। परी के कहाँ जायक रहे, नाच में जायक रहे। समय नहीं रहे और परी ठिनका नहीं रहे समय। परी कहलक आज लुगा दे दे, और एक दिन मांग रहे सारंगी, आज का मांगत है लुगा। काल हमर संगे उ नाच मंडली चलबे, काल हमर संगे कहाँ चलबे, नाच मंडली चलबे। मोय तो के हुआ लुकाए देबू, मोय तो के हुआ का कर देबू, लुकाए देबू। जब मोय बांसुरी के खराब कर देबू तब तोय बांसुरी के बजाय देबे, और जब मैं बांसुरी के खराब कर देबू तो ते हीरो बन के का करबे, बांसुरी के बजाय देबे। नहीं होए लग पहले सेटिंग करत रहे और बनाए देबे। अच्छा बांसुरी के का कर देबे, पहले का फिल्म उलिम में नहीं देखे जाइन के हीरो मैंने गुंडा से छड़वात रहे, फिर अपने जाके ढा ढू मारत रहे, फुसुम फिसुम नहीं करत रहे, तले हीरो बन जात रहे। वैसने वाला चक्कर है यहाँ हीरोइन बताते ओके। आ फिर मोर बाप तोर से पूछी कि तोय का लेबे तो तोय हमर मोर हाथ के मांग लेबे। ओकर बाद तोय का करबे, हमर हाथ के मांग लेबे, मतलब कटुआ के मतलब बियाह ले कहबे। हाँ ठीक है। अब देखो कहानी है के, कहानी में का बता रहे, इकर बाप तो रहे शादी बेरा, तू चिन्ही के नहीं चिन्ही, जयमूरत परी कर संगी साथी भी रहे ओकर शादी बेरा, वो मन नहीं चिन्हले एखन तक, आयरन स्त्री करत रहे तो नहीं चिन्हत रहे कि यह लड़का है के। तो ये है के बाल कहानी, समझ में आलक, ये है कि बच्चा मन के बुड़बक मनाए, बात समझ में आलक कि नहीं आलक, आलक। मोर हाथ के मांग लेबे, उ बचन कर पक्का आहे तो के मोर हाथ परी कर सभा में दे दे, और परी कर सभा में तो के का करी, मोर हाथ के दे दे, तले हमर तोर बियाह हो जाए हे। मुदा बाप हे, बाप के नाच मंडली में आपन कर्तव्य पूरा करेले उ मोर हाथ के तोके दे देवी, तले हमर तोर बियाह हो जाहे और उसके बाद तो मेरा और तुम्हारा शादी हो ही चुका है। मुदा लेकिन बाप के नाच मंडली में अपन कर्तव्य पूरा करेले मोर हाथ हाथ तोके देवे होवी। कहे का मतलब है, उसके बाद पिता जैसे वचन देंगे ना तो उनको मजबूरी हो जाएगा देना का, पिता को मजबूरी हो जाएगा। सबके सामने बोलेंगे ना, सबके सामने नहीं कही कि हाँ हम तुम्हारा शादी कर देते हैं, इसके सामने हम तुमको वचन दिए, क्या मांगता वो मांगलक, आ मांगलक तो उनके देवे पड़ी कि नहीं देवे पड़ी। राजकुमार परी के लुगा दे देलक और डराए लागलक कि बदमाश परी फिर मोके तो नहीं सताई। समझ में आलक? अभियो डराते, अब डराते। हाँ, मुदा दूसर दिन परी उके आपन संग परी नाच मंडली ले गेलक और छुपाए देलक, नाच गाना होए लागलक। हाँ, छिपाए देलक और नाच गाना का होए लागलक। ठीक रिझे के समय बांसुरी के परी रानी खराब कर देलक। जब बेरा नाचत रहे ने, रिझ रंग में आवत रहे, से बेरा बांसुरी का हो गेलक, खराब हो गेलक। सबके बहुत खराब लागलक। सब कोई कहले कैसे बाजा नहीं होला, नाचत रह रात के और जैसे अचानक मड़वा में नाचत है, अचानक ए चिल्लान, ए के बंद कर, ए बजा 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 कहे ना, से लगे सब चिल्लाए लगल एकदम सब, ए के बंद कर लग रहा है। ओकर बाद चल बजा गणपत बजा रे कहलक। हाँ, परी कर बाप पूछलक के हर बांसुरी के बनाए आवेला। परी कर बाप पूछलक के खूब बांसुरी के बजा बनाए आवेला, केहू जाना ला का बांसुरी के बनाए। ओहे बेरा राजकुमार निकल के परी कर बाप ठिन पहुँचलक और बांसुरी के बनाए देलक। निकललक और परी के का करलक, बांसुरी के बनाए देलक। झारखंड में सबसे ज्यादा पसंद करे जाने वाला प्रसिद्ध प्रसिद्ध वाद्य यंत्र के कौन है? के बांसुरी है। बांसुरी कहाँ से बजाना? होठ से। शैली के का कहे ना, सुशिर वाद्य यंत्र। और अगर ढोल में औनद में देखब तो का होएला, मांदर सबसे प्रसिद्ध नहीं, आज लिखवा ही रहो के। ओहे बेरा राजकुमार निकल के परी कर बाप ठिन पहुँचलक और बांसुरी के बनाए देलक। नाच गान फिर शुरू हो गेलक, नाच गान फिर से चालू हो गेलक। नाच गान सिराय गेलक तब सब परिमन उ राजकुमार कर बगड़वारी करे लागल। सब कोई कर का करे लागल, गुणगान करे लागल, कते सुंदर हिस तो, कते बेसी, एक नंबर बाबा, तो मस्त लड़का हिस, सब जानिसला रे, सब तो के आयरन तोहे करिसला, बांसुरी भी तोहे बनाती, एक नंबर सब कहते। हाँ, परी कर बात बाप कहलक तो जे मांगबे से मोय तो के एखन देबू, एखन एखन अभी के अभी। सुने ने डायलॉग सिंघम कर, अभी के अभी ओहे वाला डायलॉग चलत रे बापू। राजकुमार जयमूरत परी कर हाथ मांगलक। जयमूरत परी कर बाप अपन वचन निभाए के ले ओकर हाथ जयमूरत परी कर हाथ में मिलाए देलक। दोनों के का करलक, दोनों के हाथ मिलवाए देलक। ऐसन करके करत रहे कि नहीं, उंगली दूगो उंगली फिर ऐसन करके घुमात रहे, वैसने मिलवाए देलक ओके। हाँ, राजकुमार तब जयमूरत परी से कहला कि अब तो हमर संगे चल, अब कल चाह कहाँ चल, हमर संगे चल। जयमूरत परी कहला कि मोय परी कर रानी हो, से ले सौ परी के समझाए बुझाए के जीमा देब तबे नहीं जाब। का कहते फिर एगो पैतराई कर, अगर जीमा जिम्मेदारी नहीं देब तो कैसे जाब, इने उने हो जाए सब चीज। परी कर रानी उ राज पैट कर रानी तब तो यहे रहे, हुए नहीं सारंगी रहे तो यह रहे। कहते कि रानी तो हमें है कि भाई से ऐसा है कि जब तक सब कोई के जिम्मेदारी नहीं दो अब तब तक कैसे जा। रावरे उल्टा जिम्मा देव तब नहीं जाब, रावरे उल्टा करके 3 बेर बांसुरी बजाब, उल्टा करके बांसुरी के 3 बेर बजाब, होले परी मंडली और मोर नाच शुरू होए लगी। जैसे उल्टा करके 3 बेर बजाब तो मोर और परी मंडली सब कोई का करे लागबे, नाचे लागबे। केकर सामने? राउर सामने इशारा रही। जब सीधा करके फूक दे तो नाच गान का हो जाए, खत्म हो जाए। वह बेरा नाच गान का हो जाए, बंद कर दिल जाए। हाँ, मतलब स्विच ऑफ करे है, ऊपरे के टिपब तो मैंने नाच में, नीचे के टिपब तो ऑफ हो जाए, लाइट नहीं होएला। से ला क्योंकि सिस्टम बताए के जाहे कि नहीं हम लुका छिपी खेलत रही चोर सिपाही, तो कहत रहे आलू आलू कहबो तो आबे, भाटा भाटा कहबो तो भाग जाबे, नहीं कहत रहे, ओहे वाला चलत हियो। मैं सब काम दूसरे के सौंप जाब, उकर सौंप लो तबे जाब। राजकुमार बांसुरी के लेके हंसनी कर बरगद बरगछ ठीन पहुँचलक और उके सब बात के बताए देलक। सारा बात के का करलक, बताए देलक। के हंसनी के। हंसनी उके खुशी खुशी आशीर्वाद देलक। खुशी खुशी हंसनी का कहलक, पैक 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 कहलक उके। हाँ, कहलक ले आशीर्वाद तोर रहलक। राजकुमार अपन घर बटे जाए लागलक। डहर में उके बड़ा भूख लागलक। राजकुमार अब घूरत है तो राजकुमार के का लागत है, भूख। का लागत है, भूख। और भूख लागले हम का खाइला, वाह रोटी नहीं खाइला, रोटी खाओ। उत्पाद भात उत्पाद विभाग में कूदे खाए तो भाताहा हो जा, समझ ले। उ देखलक कि एक ठो झोपड़ी आहे, सेकर में एक ठो बुढ़िया है। उ देखलक जेकर में अथी वजीर कर बेटा नहीं रुक रहे, ओहे बुढ़िया होवी। उ झोपड़ी है, हुआ एगो का है, बुढ़िया है। राजकुमार ओहे बुढ़िया कर घरे ठहर गेलक। बुढ़िया कर घरे जगह मतलब घरे जाके का कलक, रात कर रुकलक, रात के रुकलक और बियारी खाए के आराम करे लागलक। बियारी मतलब रात कर खाना के खालक और ओकर बाद आराम करे लागलक। अड़बेड़िया मतलब जामडाइर में रहे अड़बेड़िया पहर, ओकर दूगो छुआ मर गेलै, नाश हो गेलै। दोपहर कर बाद कर समय के का कहना अड़बेड़िया, और दोपहर कर खाना के का कहला हमें कलवा, का कहला कलवा। और कमेंट सेक्शन में जाके बताओ बिहान कर नाश्ता के का कहला नागपुरी में, का कहला? हाँ वेरी गुड, यहाँ नहीं सुना हुई, कमेंट करूँ और मने जे मैंने सुनत से मने। बुढ़िया बांसुरी के देख के, हाँ सर, राजकुमार ओहे बुढ़िया कर घरे ठहर गेलक और बियारी खाए के आराम करे लागलक। बुढ़िया बांसुरी के देख के पूछे लागलक, बड़ा सुंदर बांसुरी किनिस बेटा। का कहलक? बड़ा सुंदर बांसुरी तो है किनिस बेटा। राजकुमार बांसुरी के सब गुण बुढ़िया के बताए देलक। राजकुमार जे है बुढ़िया के सब गुण के बताए देलक, ई के बजाबे तो ऐसन होवी, ई के बजाबे तो ऐसन होवी, ई बटम के चिचबे तो आबे, ऊ बटम के चिपबे तो जाबे, आलू कहबे तो बोलाबे, भाटा में भागबे, सब बता देलक बुढ़िया, सब गुण के बता देलक। के बुढ़िया के अपन राज अपन सारा गुण के को नहीं बताना चाहिए, नहीं तो काल कर दिन में वहे राउर सबसे बड़का दुश्मन बन जाए। और राउरे जे के मानी ला नहीं लागी कि का से मर जातलक, हमर गुण के हे जानेला, हमर राज के हे जानेला, इंटरा के हमके मत देखो, राउर कोनो गुण हमके नखे पता। हाँ आगे सब अवगुणे पता है कि राउर मैंने पढ़ी ला नहीं, हाँ गुण तो पते नखे हमके। आगे बता देलक और कहलक, काल आयो एहे मैदान में ई बांसुरी कर जादू मैं तोके देखाए देबू। का कहलक? काल एहे मैदान में, जो मैदान है नहीं, मैदान मतलब का बगीचा खेत जे भी हो रे भैया, मैदान जे है, हाँ उकरे में तोके मैं का देखाबू जादू। बिहान कर राजकुमारी, बिहान के राजकुमारी राजकुमार बांसुरी के उल्टा करके 3 बेर बजालक, पे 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 करलक, हाँ बजालक। हुआ परी मन पहुँच के नाच गान करे लागले। तुरंत परी मन आले, भूमरो भूमरो सामरंग भूमरो आए हो किस बगिया से करके नाचत है। के मने? परी मने तो बगिए में नाचत रहे। वो सीधा बांसुरी बजा देलक, तुरंते कहलक देख आले नहीं अब देख भाटा। का कहलक? सीधा करके बांसुरी के बजालक, सब परी मन अपन अपन ठाव चल गेलै। सब परी मने का हो गेलै? भाटा हो गेलै, भागि गेलै वहाँ से। हाँ आगे बुढ़िया के देख के लोभ हो गेलक। बुढ़िया के का हो गेलक? लोभ हो गेलक। अब हमू बजाब, हमू बोलाब, हमू बजाब, चल जाबे, बहुत मजा आबे। राजकुमार के उ दिन बुढ़िया रोक लेलक। बुढ़िया कहलक अरे रात के मुर्गा मोराबो रह, यहाँ गेड़े खाए के जाबे। हाँ रात के रोक लेलक। बुढ़िया पेठिया जाके ठीक ऐसने एक ठो बांसुरी कीन के घर लानलक। बुढ़िया पेठिया, पेठिया मतलब बाजार, हाट मतलब का बाजार, वहाँ गेलक, पेठिया गेलक। पूछे क्वेश्चन आ चुके, पेठिया हिये से है, यह चैप्टर कर क्वेश्चन आ चुके एग्जाम में, केकर दरोगा कर एग्जाम में पेठिया करत बताए, झूठ बोली तो खोज ले उरा उरे आ चुके। पेठिया मतलब बाजार, जे मैंने सुनत थी उ मैंने भी पेठिया लिख ले, और एको दिन कहियो फुर्सत मिली तो पेठिया से हमरो ले मिठाई भेजवाए दो, ऑनलाइन भेज दो जोमेटो से, अच्छा लागल कहानी। तो पेठिया जाके ठीक वैसने एक ठो बांसुरी कीन के घर लानलक, वैसने बांसुरी लानलक, हाँ ऊपरे नीचे पूरा सिस्टम वाला। राजकुमारी के रात में निंदाए दिलक, राजकुमार के, सॉरी राजकुमारी बार बार बोलत ही, राजकुमारी भी नहीं, राजकुमार के रात में निंदाए दिलक। रात में का होलक? रात में का करेला हमें? निंदाइला, सुते दिलक और उकर बांसुरी से अपन बांसुरी के बदल दिलक, अपन बांसुरी से अपन उकर बांसुरी के का करलक? बदल दिलक। बिहान के राजकुमारी राजकुमार उठ के खुशी खुशी अपन घर बटे जाए लगलक। अपन घर बटे कहलक कि बुढ़िया ठीके किया रे, थोड़ा थोड़ा गैस गैस लागत हो, लेकिन जात ही अब अपन घर, हाँ नहीं कह के निकल दिलक। हाँ गेड़े तोर ठीके लागलक मुर्गा। डहर में ओके जयमूरत परी आपन जनी कर याद आलक तो वो बांसुरी के उलट के पहले तैर बजालक। जब ओके अपन बोहरिया कर याद आलक कि देखी ला हमर बोहरिया आवेला कि नहीं, याद आलक, हाँ कहाँ हुई मेरे बाबू ने ताना ताया कि नहीं ताया कहेले, वो तुरंत बांसुरी के का करलक? उल्टलक और बजा देलक। मुदा कोनो उठिन नहीं आले, लेकिन कोई भी उठिन नहीं आले। तभी के बहुत टेंशन होलक। फिर बुड़बक बनालक, अबरी के बना है बुढ़िया, कहे कर मतलब रोकती है मगर। रुकने का नहीं। बुलाती है मगर जाने का नहीं, मांगती है मगर और रोकती है मगर रुकने का नहीं, धीरे निकलने का। आगे राजकुमारी 2-3 बेरा उसने बांसुरी उलट के बजालक और 2-3 गो कहता है पे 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 करत है। कहाँ के निकली वहाँ से? बुढ़िया बदल तो नहीं निकली, बदल देलक से ले काइल मोके। अच्छा, राजकुमार बहुते परेशान होलक और समझ गेलक कि बुढ़िया हमार बांसुरी के बदल देलक। सेहेले काइल मोके अपन घर में जबरई रोइक रहे। सेहेले रात के कहलक कि पिठार मुर्गा गेड़े खा के जा। सेहेले जबरदस्ती रोइक के राइक रहे। पिठा रोटी खाही कि नहीं? उड़ीद वाला खाही, गुड़ वाला खाही, चना दाल वाला खाही, तीसी वाला खाही? नहीं खाही। तीसी वाला बहुत स्वाद लागेला ओकरो, लेकिन उड़ीद कर जे जोड़ है वो केकरो जोड़ रखे। उड़ीद और खसी, पीठा और खसी ओकर बाद। हाँ, आगे कायल मोके अपन घर में जबरे रोक रहे। ऐसन ओकर दिमाग में बात उठे लागला। ओकर दिमाग में बात आवत है का कि जरूर हमके सेहेले बुढ़िया रोक रहे। रोक वो परेशान होई के बुढ़िया कर घर बटे घूरे लागल। परेशान होलक और बुढ़िया कर कने जाए लागल घर बटे। अरे बुढ़िया डहर में उके जयमूरत परी आवत दिसेलक। तब राजकुमार उके सब बात के बता देलक। अब जब घूरे लागलक तो रास्ता में उके के मिललक? जयमूरत परी। के रहे उकर? हाँ, वो दिसलक। तब उके सब बात के बतालक कि रात को मैं गेड़े खाया था, बत्तख खाया था, उसके बाद मैं सुबह उठा, अभी आया, अभी बजाया, लेकिन कोई नहीं आया, अब चलो वापस। ऐसा कहलक। के जयमूरत परी के दुइयो संगे बुढ़िया कर घर बटे जाए लगल। दुइयो संगे संगे कहल चल तो बुढ़िया के वह संगठा से का रहे, संगाठ से दू संगाठ मारब, जैसे भेड़ के मार रहे, बुढ़िया मार रहे ना भेड़ के, वह भेड़ मने है कहीं की का अबरी। हम कहले रुक अबरी संगठा से के मन मारा। बुढ़िया परी कर रानी जयमूरत परी के राजकुमार संगे आवे देख के डराए लागला। बुढ़िया देखला कि अरे बाप रे बाप, जयमूरत परी भी आवत है। वो डराए लागला कि परी कर रानी बिना जादू कर बांसुरी बजले राजकुमार संगे आवत है, बिना बजाले। अखन तो बजाइयो नहीं हो, हम तो डुप्लीकेट होके दे रही नहीं। उकर बाद भी का होलक आवत है। ऊ पहले बांसुरी राजकुमार कर हाथ में देवे लागलक आ जयमूरत परी के ऊ बांसुरी बुढ़िया के घुरा देलक। ऊ डरे डरे बांसुरी कहते ले रे बाबा धर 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 धर, पहले धराए देबे ले तोर बांसुरी, कुछ ना पूछबे मारबे पिटबे, धर पहले। हाँ, जयमूरत परी ऊ बांसुरी बुढ़िया के घुरा देलक। जयमूरत परी का करलक, बुढ़िया के ले बुढ़िया इके तोहे बजाबे। ओके का करलक, घुरा देलक, ले बुढ़िया ते बजा, दांत तो ना के फूक, हाँ पे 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 करबे। जयमूरत परी बांसुरी बुढ़िया के घुरा देलक और राजकुमार संगे ऊ उकर देश बटे चले लागल। कने चले लागलक? उकर देश बटे, बटे मतलब तरफ। अपन देश पहुँच के राजकुमार खबर दरबार में भेजवालक, अपन खबर के पहुँचवालक कि हम अपन जनी संगे आवत ही, तो इन हम इनकर स्वागत ले तैयारी करा। राजा वजीर उकर संगी, संगी मतलब कौन? वजीर कर बेटा, सब खुशी खुशी कुदल का लिखल है कुदले उकर ठीक। उकर बटे का होले, कूदे लागले मतलब पहुँचे लागले कि अरे बाप रे बाप आवत चला बेटा आवाई के। जाए के सब खुशी से गला मिलाए के कांदे लागले। सब कोई गला मिल के का होए लागले, राज कांदे लागले। के मने? वजीर, राजा, राजा कर बेटा के कर गला मिलत परी से, राजकुमार से परी से काल मिल। तो हिन तो ऐसा बोलला ई आंसू कर लोर खुशी कर रहे। ई आंसू कर जे लोर है नहीं, आंसू कर जे लोर झोर निकलत है, नाक से झोर आँख से लोर निकले ला नहीं, उसका रहे का चीज कर रहे, खुशी कर रहे। सब पहले तैर मिल के अपन अपन परिवार में रहे लागले। सब कोई अपन मिलजुल के का करे लागले, खुशी खुशी रहे लागले। ई प्रकार से कहानी आई समाप्त होलक। राउर के पसंद आलक तो लाइक करू, और पसंद आलक तो दूसरा के शेयर करू, और पसंद आलक तो का करू, सब्सक्राइब करू, और पसंद आलक तो का करब, कोई दिक्कत होलक तो पसंद नहीं, कोई दिक्कत होलक अच्छा लागलक कमेंट जरूर करे है। ये हमर मेहनत है कि मेहनत से राउर के पढ़ाई। राउर धन्यवाद।